मंजिल सबकी एक है, मंजिल सबकी एक है, भले राह हो जुदा जुदा। आप सबके बीच में प्रस्तुत होए बर जात हे मोर दाई हो, मोर भाई हो, मोर मयारू मानस परिवार, ग्राम गुदगुदा, गुदगुदा, गुदगुदा। लंका कांड दोहा क्रमांक 52। जी हाँ, मेघनाथ और लक्ष्मण जी के संग्राम के चर्चा आप सबके बीच करन। बोल सियावर रामचंद्र की जय। लाल देह लाली लसै, अरु धर लाल लंगूर। बज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। कृष्ण केशव, कृष्ण केशव, कृष्ण केशव पाहि मां। राम राघव राम राघव, श्री राम राघव रक्ष मां। चरण कमल गुरुदेव के, संग वीर हनुमान। होहु सहायक देव सब, कर सकूं प्रभु गुणगान, कर सकूं प्रभु गुणगान। आयुष मांगी राम पहिं, अंगदादि कपि साथ। लक्ष्मण चले क्रुद्ध होई, बान सरासन हाथ। सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, छत्रपति हनुमान की जय, सभापति तुलसीदास की जय, स्थान देवता की जय, ग्राम देवता की जय, सब संतन की जय, आयोजक परिवार की जय। पुण्य पवित्र धरती ग्राम गिरौद के जम्मो देवी देवता मन ला हृदय ले प्रणाम करत, सबले पहिली हृदय ले आभारी हन ये कार्यक्रम के आयोजक भैया मन के, जिकर मया पीरित भरे नेवता पाके आप सबो के दर्शन करे के अवसर मिलिन। हृदय ले आभारी हन आप समस्त ग्रामवासी के संगे संग दानदाता मन के, जिकर दान के बदौलत ये मंच सजे हे। श्रोता समाज में बैठे मोर जम्मो माता बहिनी हो, जीवन के अनुभव बटैया संत जन, विप्र जन, गुरुजन, ज्ञान मंच ला संचालित करैया हमर आदरणीय उद्घोषक भैया जी, आप सबो के श्री चरण में मोर मयारू मानस परिवार, ग्राम गुदगुदा, जिला धमतरी के जम्मो संगवारी मन डहर ले सादर प्रणाम हे। लंका कांड दोहा क्रमांक 52। कोनो गोस्वामी तुलसीदास ला पूछिन, कस महाराज, रामचरित मानस में राम दल और रावण दल के बीच में 87 दिन के युद्ध होए हे वो। तो तुलसीदास ला पूछिस, कस महाराज, लंका के युद्ध में बड़े बड़े योद्धा मन लड़िन कथस, तो का बाबू जात मन लड़िन, केवल लड़कच लड़का मन लड़िन, केवल पुरुष समाज लड़िन? तुलसीदास किहिस, उहां नारी मन घलो लड़े हे जी। बाबा तुलसी किहिस, महाराज, एको झन नारी नजर नइ आय लड़त, कोन कोन नारी लड़िन? तब किहिन, मेघनाथ के संग में परम सती ओकर नारी उर्मिला और मेघनाथ के परम सती नारी सुलोचना। मेघनाथ और लक्ष्मण के युद्ध हा दो पुरुष के युद्ध नहीं, बल्कि दो सती नारी के युद्ध हे। और आवा, युद्ध के परिणाम का होथे, ये परिणाम के कारण का हे, आप सबला मति अनुसार आप सब गुरु मन के द्वारा मिले हुए प्रसादी आपे मन के बीच में बांटे के प्रयास हो। ओकर पहिली परम आराध्य भगवान सीताराम जी के पौरी के सहारा लेवन। मैं अउ आगे हूँ का वो? अउ आगे हूँ? मने आधा झन देखेच नहीं हो। मैं एकर सेती पूछत हूँ, उही गाना मन डबल मत होय के। अउ कहीं नहीं, चलो एक बार टावर में आ जाओ बहिनी हो, अभी तुमन बाँचे हे, रुक ना। अभी बड़े बड़े चुंदी वाला मन ला सुनत रहे हो, अब हमर मन के चमन उजड़ गे हे अभी फिलहाल। तो चलो, उजड़े चमन के संग आज के कार्यक्रम के प्रारंभ किया जाए। एक बार टावर में आ जाओ। मैं कई झन ला देखे हूँ, रही रही के छत में चढ़त रथे। काबर रही रही छत में चढ़थे मोबाइल ला धर के, तब बताइस टावर नहीं हे गा कहिके। टावर में नहीं रहबे तहन बात ह बने नहीं होय। त टावर नहीं हे कहि के आदमी ह रही रही छत में चढ़थे, काबर? आदमी संग गोठियाए बर। त आदमी संग गोठियाए बर टावर के जरूरत हे, अउ भगवान के कथा कहे बर तुंहर मन के मोला पावर के जरूरत हे। कोनो भी आदमी सन बात करबे त पहिली मोबाइल में बिल देना पड़थे। तुमन राजधानी तीर के हो, तेकर सेती बहुत एडवांस हो। कोनो भी आदमी सन बात करबे त मोबाइल में पहिली बिल देना पड़थे। बिना बैलेंस डरवाए बटन ला मसकना, आवाज आथे, जिससे आप संपर्क करना चाहते हैं, उनसे बात करने के लिए आपके पास पर्याप्त बैलेंस नहीं है। आदमी सन गोठियाए बर मोबाइल में बिल देना पड़थे, अउ भगवान के कथा बर तो दिल देना पड़थे। मैं नहीं कहता कि बेकार में दे दो, जिंदगी की दौलत उधार में दे दो। चले आए हैं हम तो राम कथा के खातिर, बस एक बार अपना आशीर्वाद ताली बजाकर उपहार में दे दो। बोल सीताराम भगवान की जय। हे सीताराम जी करत हँव अरजी, मोर मयारू राम जी करत हँव बिनती। बिरथा झन होवय मोर बंदगी, तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी, तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी। हे सीताराम जी करत हँव अरजी। हे सीताराम जी करत हँव अरजी, मोर मयारू राम जी करत हँव बिनती। बिरथा झन होवय मोर बंदगी, तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी, तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी। सब में प्रेम बाँटँव मैं नाम तोर लेके, जग के सेवा करँव तन मन देके। सब में प्रेम बाँटँव मैं नाम तोर लेके, जग के सेवा करँव तन मन देके। मन निर्मल होवय, मन निर्मल होवय लगय झन रहय गंदगी। तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी, तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी। बोल सीताराम भगवान की जय। हमर बहुत अकन बहिनी मन आस लगाए बइठे हे, इंकर गांव के नाव गुदगुदा हे या। कस के गुदगुदाही, नावा नावा बात ला बताही, फेर कहींच नइ हे बहिनी। सुक्खा तरिया म धपोरवा कोकड़ा, अब एक खांड़ी धान त 21 कट्ठा बोदरा वाली बात हे। भइया हो, मोर कर ना तो अकल हे, ना सकल हे, ना कला हे, ना गला हे, ना राग हे, ना अनुराग हे। मैं तो गुदगुदा गांव के रेतियहा माटी अंव जी। ये राम कथा रूपी गुर के खवैया नानचन चांटी अंव जी। दाई दीदी हो, तुंहरे पहिरे गोड़ के सांटी अंव वो। अउ ये लइका मन के खिलौना गुल्ली भौंरा बांटी अंव वो। आवा, भूल चूक बर संत समाज से क्षमा याचना कहत लंका कांड दोहा क्रमांक 52 के यात्रा करन। आप सब तन से इहें बइठे रहव, अब मन ला ले चलो लंका। लंका कहाँ? गिरी त्रिकूट में बसे वो लंका, जिहाँ राज करे राजा रावण। दुनिया भर ला जीत के बड़ अत्याचार करे रावण। चारों मुड़ा 100 योजन सागर, रखवार जिहाँ के बड़े बड़े, थर थर कांपे ऋषि मुनि, देवता कर जोरे खड़े खड़े। त्रिकूट पर्वत में बसे हे लंका हा। पर्वत मन के तीन ठन कुटका के नाम हे त्रिकूट। एक के नाम हे सुबेल, जे मैदानी भाग हे, जिहाँ राम अउ रावण के दल में युद्ध होवत हे। एक कुटका के नाम हे नील, जिहाँ लंका के घरो घर मंदिर मंदिर बसे हे। अउ एक कुटका के नाम हे सुंदर, जिहाँ अशोक वाटिका हे। तो आप सबके स्वागत हे रण के मैदान में। रामा दल अउ रावण दल के युद्ध केवल भौतिक रूप से युद्ध नोहे सज्जनों, ये जीवन के शाश्वत युद्ध हे। आज भी धर्म अउ अधर्म के युद्ध माते हे, सत्य अउ असत्य के युद्ध होवत हे, अंधकार अउ प्रकाश के युद्ध होवत हे। युद्ध में कभू कभू हमला लगथे कि सत्य हारत हे, युद्ध में कभू कभू लगथे कि अंजोर हार जही का, पर आवा, अंततः जे परिणाम हे, हम सब ला एक जीवन में संबल देथे। जीवन के युद्ध ला हम त्रेता युग के राम अउ रावण के दल के युद्ध के साथ जोड़ के कि जीवन के सूत्र निकालन। रावण के बड़े बड़े योद्धा मारे जा चुके हे। रण के मैदान में आज युद्ध करे बर मेघनाद आहे वो। मेघनाद कोन ए? त साधारण परिचय ये हे, रावण अउ मंदोदरी के ज्येष्ठ बेटा जेकर नाम मेघनाद हे। जब ओकर जन्म होइन, त घनघोर मेघ मन ह गरजे कथे, बादल गरजे, तेकर सेती ओकर नाम पड़ गे मेघनाद। अब आवा, मेघनाद के शक्ति का हे? त ओकर एक नाम हे इंद्रजीत। इंद्र कोन? देवता मन के राजा। देवता मन के राजा इंद्र ला घलो जेन ह जीत ले हे, ओकर नाम हे इंद्रजीत। रावण के ज्येष्ठ बेटा हे, शक्ति के बल में इंद्र ला जीतने वाला महाप्रतापी हे। रावण के बल, कुंभकर्ण के बल अउ मेघनाद के बल में एक अंतर हे। मेघनाद हे तेन ह छल से घलो लड़े, बल से घलो लड़े अउ कल से घलो लड़े। कल के मतलब हे विद्या। भई, कोन आघू से लड़ही, तेकर सन आघू लड़ डरबे। जेन ह छल करत हे, तेकरो साथ छल ला जान डरबे। लेकिन जेन ह कल के घलो उपयोग करे, कला के उपयोग करे, तो मेघनाद कर ये तीनों चीज शक्ति रिहिसे, तेकर सेती ओला दुनिया में बड़ा पराक्रमी कहाय। मेघनाद के अंदर में यदि हम अच्छाई खोजन तो वो राष्ट्रभक्त रहिसे अउ पितृभक्त रहिसे। जतका विश्वास रावण ला दूसरा मन ऊपर नइ रहिसे, ओतका बल, ओतका विश्वास रावण ला अपन मेघनाद बेटा ऊपर रहिसे। रावण ओकर बल के घलो परीक्षा ले डरे रहिसे, ओकर शक्ति ल जाने। जे समय हनुमान जी ला अशोक वाटिका ले लाना रहिसे, अक्षय कुमार मर गे, रावण के बड़े-बड़े भट सुभट महाभट मन के भटाभट हो गे। जब मेघनाद गिस नहीं त किहिस, "ओला मारबे मत बेटा, नहीं सावधान होके लड़बे," नहीं किहिस, बल्कि ओला कथे, "अइसे करबे मेघनाद, ओला मारबे मत, बल्कि बांध के लाबे," किहिस। रावण इतना विश्वास करे मेघनाद ऊपर, आज लंका के कुल दीपक मेघनाद रण के मैदान में रावण डहन ले लड़े बर आवत हे। अब ए डहन बानर मन ला पता चलिस, मेघनाद आय हे, मेघनाद हे ते पूरा रण के मैदान में धूम मचा दे हे, तबाही मचा दे हे। बानर दल हे तेन भगवान के शरण में गिस, जाके किहिस, "महाराज, मेघनाद अइसे अस्त्र शस्त्र के उपयोग करत हे कि ओकर सामने में हमर मन के कुछ नहीं चलत हे, अब हमन मर जाबो तइसे लागथे, हमर मन के रक्षा कर।" तब लक्ष्मण जी हे तेन भगवान कर मेघनाद सन लड़े बर जाय बर जे बात कहाथे तिही मोर बांटा के दोहा हे। आयुष मांगी राम पही, अंगदादि कपि साथ। लक्ष्मण चले क्रुद्ध होई, बान सरासन हाथ। बाबा तुलसी एकर नीचे में जे टीका लिखे हे, राम जी से लक्ष्मण जी आज्ञा मांगत हे, संग में अंगद आदि कपि मन ला संग लेके लक्ष्मण हा क्रोध के साथ हाथ में धनुष अउ बाण लेके चलत हे। ये मोर बांटा के मिले हुए दोहा के शाब्दिक अर्थ हे। आवा, एक कन लक्ष्मण के परिचय घलो जान लेवन, वो लक्ष्मण हा भौतिक दृष्टि से कोन हे? राम के छोटे भाई हे। लक्ष्मण के परिचय बाबा तुलसी लिखथे, शेष सहस्त्र शीष जग कारण, सोय अवतरेउँ भूमि भय टारन। लक्ष्मण जी कोन हे? रघुपति कीरति विमल पताका, दंड समान भयहु जस जाका। भगवान राम के कीर्ति पताका फहराए बर लक्ष्मण ह डंडा हे, वो डंडा, अउ उही डंडा ला जे झंडा में लगे रथे, झंडा ह डंडा में, तिही झंडा ल झंडा ऊंचा रहे हमारा कथे बहिनी हो। त लक्ष्मण कोन हे? डंडा हे राम के कीर्ति पताका ल फहराए बर। ए बाबा तुलसी के परिचय। सुमित्रा के बेटा हे, ओकर पत्नी के नाम उर्मिला हे। अध्यात्म जगत में शेष के अवतारी हे। अब लक्ष्मण के बल कतका हे, तहू ल जान लो। भगवान राम ला किहिस, राम जी लक्ष्मण कोन हे? त लक्ष्मण के बल कतका हे? छन महु मारेउँ। एक छन में लक्ष्मण हा समस्त शत्रु ल मिटा सकथे, अतका कन बल हे ओकर कर। लेकिन लक्ष्मण ला जाने बर आवा, मैं कवि के बहुत सुंदर पंक्ति पढ़ों। ए पंक्ति ला सुने के बाद लक्ष्मण कोन हे ते समझ आ जाही। कि इक जनम में 100 जनम की रीतियां निभाई थी। लक्ष्मण कोन? कि इक जनम में 100 जनम की रीतियां निभाई थी, जिसने सूर्य के लिए भी छतरियां उठाई थी, जिसने सूर्य के लिए भी छतरियां उठाई थी। सारी कसौटियां लखन ने स्वयं ही बनाई थी, सारी कसौटियां लखन ने स्वयं ही बनाई थी। जो ठोकरें लगी न राम को, वो ठोकरें भी खाई थी। लक्ष्मण वो हरे सज्जनों, जे राम रूपी फनी के बचाए बर मनी आय, जे मनी ले बचाए बर फनी आय। अउ लक्ष्मण जी करिस का, किहिस भैया, यदि मेघनाथ आहे, त मोला जान दे। काबर मेघनाथ कोन ए? इंद्रजीत ए। अउ लक्ष्मण कोन ए? इंद्रजीत ए। इंद्रजीत अउ इंद्रजीत में एक अंतर समझना भैया। जब तक ये प्रसंग समझ नहीं आही, लक्ष्मण ला शक्ति बाण काबर लगथे, ये समझ नहीं आय। इंद्रजीत अउ इंद्रजीत के मतलब का? इंद्र कोन ए? त इंद्र ह भोग के प्रतीक ए। इंद्र ह भोग के प्रतीक ए, जो भोग ला जीत ले। साधारण अर्थ म देखबे त वो तो बहुत बड़े त्यागी हे गा। भाई, जे भोग ला जीत सके वो तो त्यागी हे। त लक्ष्मण कोन ए? इंद्रजीत ए। त ये बैरागी हे। अउ त्यागी बैरागी में का अंतर हे? त सुनो, एक झन कंजूस आदमी हा दुकान गिस वो, दुकान गिस त पता चलिस, अरे मैं तो घर के वो जीरो लट्टू ल बुताए बर भुला गेंव। मोर जावत ले बहुत अकन बिल बाढ़ जही, लट्टू बरते रही। त ओह 2 किलोमीटर पैदल आइस रेंगत। घर में आके अपन पत्नी ल किहिस, वो कपाट ल हेर। त ओ किहिस, ते दुकान गे रहे का? अरे दुकान गे रहेंव, सुरता आइस उहाँ लट्टू बुझाए नइ हों कहिके। त वो किहिस, जीरो लट्टू ल बुझाए बर 2 किलोमीटर पैदल चल के आहस, उहाँ के आत ले तो ओतका पइसा के पुरतन तोर चप्पल खिया गिस होही। त ओ बताइस, पगली, मोला अइसने मत समझ, चप्पल ल बगल में दबा के आहूं देख के। अब ते ओला त्यागी कबे, का कहत हों मैं? कई झन आदमी ल देखबे भैया, आदमी हा घर ला छोड़ देथे, घर ला छोड़िस वो बहुत बड़े त्यागी नजर आथे, लेकिन नहीं, वो घर ला छोड़ के कहाँ रथे मालूम हे? मंदिर में। कदे मंदिर में? जिहाँ रोज दिन सेव फल अंगूर चढ़त तिहाँ। घर में रहूं त कमाए लागही, दंदर दंदर के खेती करे लागही, तेकर ले फोकट के सेव अंगूर मिलत त कोन छोड़े? अब वो का त्यागी कबे? इंद्रजीत के परिचय अइसने आय। इंद्र ला जीते रहिसे, लेकिन ओकर अंदर में जे चीज भरे हे, पूज्य राम किंकर कथे, इंद्रजीत कोन ए ते सुनो। मोह दस मौली तत भ्रात अहंकार, पकारी जीत काम विश्राम हारी। मेघनाथ ह काम के प्रतीक ए, अउ जीवन में काम काय? तात तीन अति प्रबल खल, काम क्रोध अरु लोभ, मुनि विज्ञान धाम मन, करहि निमिष महु क्षोभ। जीवन के तीन प्रबल शत्रु में गिने जाथे काम हा। काम के परिभाषा का? एक सूखा कुआं के पास कोई प्यासा जाए, पर प्यास के तृप्ति ना हो, इही काम के परिभाषा हे। जीवन में कामना काकरो पूरा नइ होय बहिनी। बेटा बर होगे, बहू बर होगे, अइसे कहत रहिबे त तोर पीठ के बनियान चिराएच रही। ये जीवन में कामना पूर्ण होने वाला नहीं है, इही कामना हे। अउ काम हे तेन सदा दुख देने वाला हे, काम सदा बांधने वाला हे। आवा, मेघनाथ काम हे, लक्ष्मण जी कोन ए त बैराग्य हे। अब कइसना बैराग्य हे? मानस में दो बैराग्य हे, एक हनुमान जी महाराज प्रबल बैराग्य, अउ ये गृहस्थी बैराग्य हे, एकर पत्नी हे। लेकिन त्यागी बैरागी मन के बीच में आवा, जीवन के संघर्ष कइसे होथे, जेकर चर्चा करबो एक ठन गीत के संग। एक बहुत पुराना कहावत चले आत हे, ये जिंदगी कोई ठिकाना नहीं है भाई, पानी भरे खोले। अउ सुनबे त लगथे भी, ये जिंदगी का ठिकाना हे गा? नावा बात नोहे बहिनी, सब जानत हन, अउ दू झन के ठिकानाच नहीं हे। काकर? एक चौंर चाबे बोकरा अउ दूसर चंदर लगे डोकरा। बोनस में जियत हे वो, बोनस में, पर कतका कीमत हे ते सुन लो। बोकरा कहाँ मरथे भैया? परछी में देवता कर चौंर ल चबा के देवता वाला मन मारथे। जइसे परछी में बोकरा मरिन, भितराव भितराव कि खोली में भितरा देथे। अउ डोकरा कहाँ मर रथे? खोली में। डोकरा मर गे यार कथे नी, अरे निकालो निकालो कि परछी में निकाल देथे। मरे के बाद डोकरा के कीमत ह बोकरा अतका नइ हे सज्जनों, ये नावा बात नोहे, सब जानत हन। बस मैं ये कहना चाहत हूँ, अतका जानत हन। गांव में कोई घटना होथे, चार झन चौक में बइठ के गोठियाथे, दाऊ बड़ा अच्छा आदमी रिहिस जी, उटपुटांग बिचारा गय कथे, जिंदगी कोई ठिकाना नहीं है पगला, पानी भरे खोले। पर अतकीच कहि कहि के रहि गेस मोर भाई, घर के चौरा ल बढ़ाए बर नी छोड़े, परोसी डहन के मेड़ ल खखोले ल नी छोड़े। हमर बहिनी मन घलोक कथे, सही मिया, सुने त बड़ दुख लागिस रे बैरी, श्री देवी अउ हमन एके संग रखतान। बपरी उटपुटांग काय कथे, जिंदगी कोई ठिकाना नहीं है बहिनी, पानी भरे खोले, पर अतकीच कहि कहि के रहि गेस मोर बहिनी, सास ला झगरा करे बर नी छोड़े, परोसिन के चारी करे बर नी छोड़े। यदि ये जिंदगी के कोई ठिकाना नहीं है मोर भाई, ते दुनिया के गंदगी ला छोड़, अउ वो मालिक के बंदगी में मन ला जोड़। काबर? नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोले। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोले। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोले। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोले। जब तक तन में सांस चलत हे, जब तक तन में सांस चलत हे, तब तक एकर मोल हे, मोल हे, मोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। रोवत रोवत तैं हर आए, हाँस ले मुस्का ले। हाँस ले मुस्का ले गा भैया, हाँस ले मुस्का ले। राम रमौआ सबला कहिले, सुघर मीठ गोठिया ले। सुघर मीठ गोठिया ले गा भैया, सुघर मीठ गोठिया ले। यूं तो सारी उम्र कम है जिंदगी के लिए, यूं तो सारी उम्र कम है जिंदगी के लिए, पर ना जाने कैसे वक्त निकाल लेते हैं लोग गंदगी के लिए। ये दुनिया में जतका झन जन्म लेके आएन, सब रोवत रोवत आएन। जे लइका जन्म ले के बाद नहीं रोत रहय, ते सुईन दाई मन, मितानिन मन, आंगनबाड़ी वाली मन, नर्स मन रोवाथे, अउ बाँचे रथे ते रमायण वाला मन छट्ठी के दिन गोड़ ला टेपरा मार मार के रोवाथे। ये दुनिया में रोवत रोवत जन्म लेना कोई अभिशाप नो हे मोर भाई। मनखे के तन ला पाके जिंदगी ला रोवत रोवत गुजार देना सबसे बड़े दुर्भाग्य हे। एक चीज बताओं, कुकुर पीला के आँखी 7 दिन में उघरथे, बिलई पीला के आँखी 21 दिन में उघरथे। मोला आज ले समझ नहीं आहे वो, ये मनखे पीला के आँखी कब उघरथे? वाह, ईमान से कई झन के उघरबे नहीं करे। कार कहे जाथे, अभी आँखी नहीं उघरे हे बाबू, छल्लानी मारत हे कहिके। हाँ जी, कुकुर पीला के आँखी 7 दिन में, बिलई पीला के आँखी 21 दिन में। मनखे के कब? जब परिवार के लात अउ संत के बात ह संघरा पड़थे, तब उघरथे। हंसाने के बाद क्यों रुलाती है दुनिया, जाने के बाद क्यों बुलाती है दुनिया, क्या कसर रह जाती है इस जिंदगी में जो मरने के बाद भी जलाती है दुनिया। रोवत रोवत तैं हर आए, हाँस ले मुस्का ले। हाँस ले मुस्का ले गा भैया, हाँस ले मुस्का ले। राम रमौआ सबला कहिले, सुघर मीठ गोठिया ले। सुघर मीठ गोठिया ले गा भैया, सुघर मीठ गोठिया ले। कलिकाल में एक सहारा, कलिकाल में एक सहारा, राम नाम अनमोल हे, मोल हे, अनमोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये खोल हे। पांच रतन ले सजे ये काया, माटी झन हो जाए। माटी झन हो जाए गा भैया, माटी झन हो जाए। चारी सुग्री पर निंदा में जीवन झन गंवाए। जीवन झन गंवाए गा भैया, जीवन झन गंवाए। ये दुनिया कोनो क्रिकेट के खेल से कम नहीं है मोर भाई। हाँ जी, ये दुनिया, ये जिंदगी कोनो क्रिकेट के खेल से कम नहीं है। पूरा दुनिया हे ते स्टेडियम हे, धरती सपाट पिच हे जेमे ये तन बैटिंग करत हे, प्राण के में स्टंप लगे हे, सांस के सीरीज ओवर मिले हे, डे नाइट दिन रात के मैच होत हे। समय मीडियम फास्ट बॉलिंग करत हे, धर्मराज एम्पायर, यमराज पीछू डहन विकेट कीपर। दुनिया में जतका बीमारी हे, एड्स, पीलिया, कैंसर, कोरोना, चारों मुड़ा बगरे हुए फील्डर हे। तन रूपी बैट्समैन ला कर्म रूपी बल्ला के द्वारा पुण्य के रन बनाना हे। अब बैट्समैन कैसे कैसे रन आउट होथे? अच्छा बॉल ला मारिन, ओ डहन जात रथे, ओकर जाए के पहिली बॉल ला छुआ देथे, तब कहे जाथे रन आउट हो गे। आज भी कोनो कर आवत जावत तोर प्राण पखेड़ू उड़ गे, त जान लेना जिंदगी के क्रिकेट ला खेलत खेलत अलकरहा रन आउट हो गे। बैट्समैन कभी कभी बॉल अच्छा मारथे, ऊपर ऊपर जात रथे, बॉल झोंका जथे, कहे जाथे ये कैच आउट हो गे। आज भी देश के सीमा में जवान मन हमर मन के रक्षा करे बर गोली खा लीन, तो जान लेना जिंदगी के क्रिकेट के बाउंड्री लाइन में कैच आउट हो गे। बैट्समैन कभी कभी अच्छा निकल के मारथे, बैट में बॉल नहीं परे, पीछू डहन ले विकेट कीपर छुआ देथे, बोले जाथे स्टंपिंग आउट हो गे। आज भी कोनो तोला आगू बढ़त देखिन, दुश्मनी में आके तोर जान ला ले दिस, ते जान लेना जिंदगी के क्रिकेट में ते स्टंपिंग आउट हो गे। बैट्समैन कभू कभू मारत रथे बॉल ला, बॉल नहीं परे, अपनी स्टंप ला मार डरथे, ओला बोले जाथे हिट विकेट। आज भी कई झन ला जीना पसंद नहीं है, कोनो फांसी लगा के मरत हे, कोनो जहर पी के मरत हे। आत्महत्या कर लेना जिंदगी के क्रिकेट के हिट विकेट हो जाना है। हार्ट अटैक आ जाना, सीधा सीधा एलबीडब्ल्यू आउट हो जाना है। अतका कन कहे के मोर एके ठन कारण है बहिनी हो, जे बैट्समैन अच्छा रन नहीं बनाए, जेकर रन रेट डाउन हो गे, त जान लेना आगामी मैच में मौका मिलने वाला नहीं है। ठीक अइसने मनखे के तन ला पाए, पुण्य के रन नहीं बनाए, तो याद रखना दोबारा मौका मिलने वाला नहीं है। तेकर सेती कहत हों, काम ऐसा करो कि पहचान बन जाए, हर एक कदम ऐसा रखो कि निशान बन जाए। यहाँ जिंदगी सभी काट लेते हैं, जिंदगी को ऐसे जियो कि मिसाल बन जाए। पांच रतन ले सजे ये काया, माटी झन हो जाए। माटी झन हो जाए गा भैया, माटी झन हो जाए। चारी चुगली पर निंदा में जीवन झन गंवाए। जीवन झन गंवाए गा भैया, जीवन झन गंवाए। धरम करम कर ले जग मा, धरम करम कर ले जग मा, मयारू के ये बोल हे, बोल हे, बोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये फूल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये फूल हे। जब तक तन में सांस चलत हे, जब तक तन में सांस चलत हे, तब तक एकर मोल हे, मोल हे, मोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये फूल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये फूल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये फूल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये फूल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये फूल हे। बोल शंकर भगवान की जय। आयुष मांगी राम पहिं अंगद आदि कपि साथ। भैया हो, ये दोहा के जे विशेषता हे, ओला बहुत गौर से समझना। लक्ष्मण जी मेघनाथ सन लड़े बर आज्ञा मांगत हे, लेकिन लक्ष्मण जी आज्ञा मांगने वाला नो हे। लक्ष्मण जी का जानथे? तो लक्ष्मण जी के जीवन के एके ठन सहारा हे बहिनी हो, वो हरे राम के चरण ह। आप ला सुरता होही, जे समय सीताराम जी मन के बिहाव होइस हो, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, सीता, उर्मिला, श्रुतकीर्ति, मांडवी, चारों भाई चारों बहिनी के जब बिहाव होइस, सीता अउ राम के पहिली रात रहय अयोध्या में, कनक भवन में ओला जगह मिले रहय। जइसे रात्रि के 10 बजिन, अयोध्या वासी मन सुतिस, तहन लक्ष्मण जी अपन खोली ले निकल के आइस, अउ जिहां राम अउ सीता ला रहना रहय, तिही खोली के महटी म आके बइठ गे। रात भर लक्ष्मण जी बइठे रहिन, जइसे सब जागे ल धरिस, तहन उठ के टुंगुर टुंगुर चल दिस। फेर दूसरा दिन इहीच काम, तीन-चार दिन होगे इहीच काम होय। लक्ष्मण रात होय तहन उठ के आय, अउ जिहां राम अउ सीता शयन करे, उही खोली कर महटी म आके बइठ जाय। धीरे-धीरे राम ला पता चलिस कि लक्ष्मण उदास रथे, दिनों दिन ओकर चेहरा कुम्हलाय रथे। लक्ष्मण ला बला के राम किहिस, भइया, तोला कइसे लागथे? जब ले ते बिहाव होय हे, ते खुश नइ हस? का उर्मिला सन तोर नी जमत हे? का बात हे? लक्ष्मण उही दिन रो-रो के किहिस, भइया, जब ले मैं जनम धरे हों, मोर जीवन के एके ठन आधार हे। जब मैं नानचन रहेंव, दाई मन मोला अलग पलना में सुता दे, त मैं रो-रो के हलाकान कर दों। जब तक तोर पलना में नी सुताय अउ तोर गोड़ ल मैं नी धरों, तब तक मोर नींद नी परे। अइसने-अइसने मोर जीवन आज तक बीते हे, लेकिन जब ले बिहाव होहे, तोर पांव के सेवा से मैं वंचित होवत जात हों, इही मोला चिंता हे। लक्ष्मण के आधार का रिहिस? राम के चरण। अब इहां लक्ष्मण जी का करत हे, उही ल टमड़ो। आयुष मांगी राम पहिं अंगदादि कपि साथ। लक्ष्मण जी तनतिन तनतिन किहिस, भइया, बेंदरा भालू मन ला, हमर संगवारी मन ला मरइया वो मेघनाथ ला मैं नी बचांव, मोला आज्ञा दे, मैं जात हों। लक्ष्मण के जीवन के एक नानचन एक गलती ला बहुत गौर से सुनना, लक्ष्मण ला काबर शक्ति लगे हे तेला। लक्ष्मण जी आज राम के चरण में प्रणाम करे के कोनो कर उल्लेख बाबा तुलसी नी करिस, आज्ञा मांगिस। अब आज्ञा कइसे मांगे हे, त वहू ल याद रखना, लक्ष्मण चले क्रुद्ध होई, गुस्सा के मारे आज्ञा मांगे हे। अब एमे का विशेष बात हे, त सुनो बहिनी हो, अच्छा गुड्डू पापा के मनपसंद रांध लुहू तुमन। अब आही नहीं, तहन एल खाबो, जइसे कि कबे कतका मिठाही तेल पूछबे बिहान दिन। लक्ष्मण जी आज्ञा घलो मांगत हे, जइसे तुमन कहत हो नी, एल खाबो के खाएच बर तो कहत हस का तहू ह, लेकिन वो कतक मिठा जही वो। एक व्यवहार जगत में कोनो ला भोजन खिलाए बर घलो गुस्सा ह संग नी दे सज्जनो, गुस्सा ह नी मिठाए। त सोचो, मेघनाथ जइसे काम विकार ला जीते बर क्रोध के सहारा लेके कोई जीत सकथे? मल ही न निकले, मल ही के धोए, बाबा तुलसी के सूत्र हे। चिखला म कपड़ा ला मइल ह निकलही कि कांचबे नहीं, त वो चिखलात जाही। मल ही न निकले, मल ही के धोए। विकार ला विकार के द्वारा जीते नहीं जा सके। मेघनाथ काम हे, अउ काम अउ क्रोध में का चीज के समानता हे, ते सुनो। हमर जीवन में काम कइसे आथे? गीता के श्लोक हे, ध्यायतो विषयान् पुंसः संगात् सुपजायते, संगात् सजायते कामः, कामात् क्रोधोऽभिजायते। जब 10 इंद्री अउ एक मन एक जगह स्थिर होथे, त ओला पाए के कामना जागथे। कामना पूर्ण हो जथे, त लोभ आथे, अउ कामना पूर्ण नहीं होय, तब क्रोध आथे। अब क्रोध करके ते कामना ल जीतबे, बल्कि वो कामना ह तो क्रोध ला बलइया हे। कामना पूर्ण नहीं होय, तहन क्रोध अपने अपन आ जथे, ओला बलाए के जरूरत नहीं हे। अब लक्ष्मण जी का करिस, आज्ञा जरूर मांगिस। आयसु मांगी राम पहिं, राम कर किहिस, भइया, मैं जात हों मेघनाथ कर, अंगदादि कपि साथ। अंगद आदि मने विशेष योद्धा मन ला संग में लेके। अब ये विशेष योद्धा मन कोन हे? त मानस में जतका कन बानर भालू हे, तेमन सद्गुण के प्रतीक हे। लक्ष्मण जी सद्गुण ला संग में लेके जाथे, संग में लेके जाथे नहीं, साथ लेके जाथे। अब मैं बहुत विनती पूर्वक निवेदन करों बहिनी हो, संग अउ साथ काला कथे तेला। दू झन संगवारी रहय पक्का, ओ मन ह बिहान दिन सुनता बंधइस, अरे यार, गिरौद में रामायण होत कथे भाई, काली बड़े बिहनिया ल जाना हे, उंहचे सुनना हे, उंहचे खाना हे कहिके। बड़े बिहनिया एक झन संगवारी दूसर संगवारी घर बलाय ल गिस, त वो कथे, यार, हमर तो जाना कैंसिल हो गे। का हो गे रे? ओ, हमर पापा मछरी मारे जाबो कहाथे। त वो किस मैं बन ठन के निकल के आ गे हंव रामायण सुने बर। त वो किस अइसे कर ना, अब ते आ गे हस त ते रामायण सुने ल जा, अउ मैं हमर पापा संग मछरी बर जात हंव किस। ओ चल दिस। त जे रामायण सुने ल आय रहय, ते बइठे रहय सुनत, अउ वो अतकी सोचे, मछरी कहात रहिसे, कतका बड़ फंसिस होही, डूठी म धर डरिस होही का, घर में ला डरिस होही का, अइसे कचर कचर पउलत होही का। वो रामायण सुनत रहय ते ह। अउ जे मछरी पकड़े ल गे रहय संग में, ते का कहय, कोन गांव के मंडली चलत होही, वो अच्छा गात होही, अच्छा बजात होही। जब दुनों झन मरिस वो, तब मछरी पकड़े ल गे रहय तेला स्वर्ग मिलिस, अउ रामायण सुने ल आय रहय तेला नरक मिलिस। अब एकर मतलब तुमन ला मछरी पकड़े ल जाहू कहिके नी कहत हंव मैं ह। मैं जे अर्थ बतात हंव तेला समझना, संग अउ साथ काला कथे तेला। तन से जुड़े रहना ला साथ कथे, अउ मन से जुड़े रहना ला संग कथे। गीता के ही श्लोक हे, संगात सुपजायते। जिहां मन ह जुड़े रथे ते संग कथे, अउ तन ह जुड़े रथे ते साथ कथे। ते कतको रामायण पढ़े ल आ जा, रामायण सुने ल आ जा, केवल तन ह इहिचे बइठे हे अउ मन ह दूसरा डहन घूमत हे, त जान लेना वो केवल साथ हे, संग नो हे। बाबा तुलसी किस हनुमान जी कोन ला लेगे हे? अंगदादि कपि साथ, संग नी लेगे हे, साथ लेगे हे। चलो त रे देखबो कदे डहन हे वो ह कहिके। अब भाई ये संग अउ साथ ल अइसे समझो। एक झन बहादुर सिंह ह 12 बजे रात कन पिक्चर देख के अइस चौक में खड़े होके डर्रात रहय गा। ओती ले पुलिस वाला मन घूमत अइस, "ए, कौन है, क्या हुआ, कहाँ जात हस?" "घर जात हूँ साहब।" "कहाँ गे रहे?" "पिक्चर देखे ल गे रहेंव।" "त एकर कइसे खड़े हस? तोर नाम का हे?" "बहादुर सिंह नाम हे साहब।" "त जा न घर।" "जाय बर जात हूँ, कुकुर मन भूंकथे।" "त तोर नाम बहादुर सिंह हे रे?" "हव," किस, "बहादुर सिंह, कुकुर ला डर्राबे?" त ओ ह पिस्तौल धरे रहय। "त ये काय?" "ये पिस्तौल हे," किस। "त पिस्तौल ला धर के कुकुर ला डर्रात हस, त ते केवल पिस्तौल ला साथ भर रखे हस, संग नी रखे हस। नी त एक पिस्तौल ला तानते नहीं त ओ कुकुर घलो भागतिस।" त बहादुरे सिंह होय ल कहीं नी होय सज्जनों, मन ह घलो बहादुर रहय तब तो। आज लक्ष्मण जी संग में लेगिन, अइसे नी लिखिस। अंगदादि कपि साथ, केवल साथ भर में लेगे हे, संग में नी लेगे हे। अउ चलिस तो कइसे चलिस? लक्ष्मण चले क्रुद्ध होई, गुस्सा होके जावत हे। अउ आवव, मैं एक चीज निवेदन कर दंव पुनः, एक क्रोध ह बड़े जान बीमारी हे। एकर मतलब क्रोध करना नी चाहिए, अइसे नी कहत हंव। कतका बेर क्रोध करना चाहिए अउ कतका बेर नी करना चाहिए, ये मायने रखथे। भैया हो, जहां क्रोध ह कोई काम ला बनाए बर हो, वहां क्रोध करना चाहिए। जइसे बिनय न मानत जलधि जड़ गए, तीन दिन बीती, बोले राम सकोप तब, भय बिन होई न प्रीति। काम ला बनाए बर गुस्सा करे जाथे, तेला कथे सकोप। लइका ह रोज दिन 5 रुपया धर के निकलत हे तोर जेब ले, अउ ते गोलूच गोलू कहत रबे, त तोर पइसा ह सिराही ते दिन परोसी घर कूद दिही, वो ह पइसा छेरे बर। यदि तोर बिना पूछे पइसा निकाले हे, त पहिली एक थपड़ा दे ओला, ताकि बिहान दिन तोर जेब कर जाए से पहिली ओला थपड़ा याद आए। त ये गुस्सा के नाम सकोप हे। अब ते गुस्सा करना हे कि कइसे वाला गुस्सा करबे, कइसे वाला? नवा नवा समूह में भैंसी मिले रहय वो चार दिन, तो भैंसी जमने रहय त ओहा कांदी बर गे रहय, भैंसी बर गिस। अच्छा मेड़ में बइठ के अइसे कांदी लुवत रहय, दू घांव अइसे लुवे रहय, एक ठन माछी आ गे। अउ माछी मन भारी जिद्दी, झन बइठतिस कबे तिसनेच बइठइया हे ओहा। आग नाक के टीप में बइठिस ओहा। अउ हंसिया ल मढ़ा के खेदिस, फेर अइसे कांदी लुए ल धरे, तहान ऊं कहाय, फेर नाक में बइठे गा। वो आदमी बड़ा गुस्सेलहा रहय, फेर हंसिया ल मढ़ा के खेदिस, फेर अइसे कांदी लुएच ल धरे, तहान फेर माछी आय। अब के बार नेतत रहिसे, अइसे कांदी ल धरिस, ऊं कहिके नाक में जइसे बइठिन, मारिन नेत के, चक ले कटा गे नाक हा, माछी उड़ा गे। त यहू गुस्सा का काम के? सज्जनों, लक्ष्मण घलो जावत हे, काबर? काम विकार ला जीते बर, लेकिन कइसना? क्रोध के विकार ला संग लेके। अउ आवव, एमन कोन ए? त काम अउ क्रोध मन हा कोन ए? त बाबा तुलसी लिखथे, उपजहि सन्निपात दुखदाई। काम, क्रोध अउ लोभ ह तीनों भाई ए। अउ तीनों भाई ला, भाई अउ भाई के द्वारा तेहा लड़ाए बर नइ जात हस, बल्कि ओमन ला जोड़े बर जात हस। काम ला यदि जीतना हे, त एकर बर संतोष के जरूरत हे सज्जनों। बिन संतोष न मिटही कामा। काम ला जीते बर संतोष धन के जरूरत हे, क्रोध के जरूरत नइ रिहिन। लक्ष्मण जी क्रोध करके जावत हे, लक्ष्मण चले क्रुद्ध होई। क्रोध करके चलिन, अउ हाथ में का धरे हे, त जेकर चर्चा करबो। चलो, पहिली एक ठन और गीत के आश्रय लिया जाए। बोल सियावर राम चंद्र की जय। नाती अपन बबा ला पूछथे, अउ कोन ह मोला बताही गा, काबर मिले हे मनखे तन हा, जिनगी कइसे सफल हो पाही गा। बबा कथे, बेटा, मैं हा तोला बतावंव बेटा, सुन रे, बड़ भागी हे मनखे तन हा, मैं हा तोला बतावंव गा, राम नाम के खेती कर लव, जीवन सफल बनावव गा। ये छत्तीसगढ़ धान के कटोरा हे मोर भाई। हम सब ला ये जीवन राम नाम के खेती करे बर मिले हे। अउ राम नाम के खेती कइसे होथे? अब जाग ले मनवा चेत कर। ए मनवा, हो रहा है अभी सबेरा, पूरब की लाली पहचान, चिड़ियों के उठने से पहले अब तो जागो ऐ किसान। अब जाग ले मनवा चेत कर। अब जाग ले मनवा चेत कर, परिया जन तोर खेत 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 कर। परिया झन तोर खेत कर, परिया झन तोर खेत कर। परिया झन तोर खेत कर, परिया झन तोर खेत कर। अब जाग ले मनवा चेत कर। अब जाग ले मनवा चेत कर, परिया झन तोर खेत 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 कर। सत्करम के नागर मा दया धरम के बइला जान। सत्करम के नागर मा दया धरम के बइला जान। जइसे बोबे तइसे पाबे, पाप पुण्य के तैं हा धान। जइसे बोबे तइसे पाबे, पाप पुण्य के तैं हा दान। अब मन ला तोर सचेत कर, अब मन ला तोर सचेत कर, परिया झन तोर खेत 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 कर। कुसंग के निंदाई कर ले भक्ति भाव के पानी मा। कुसंग के निंदाई कर ले भाव भक्ति के पानी मा। सत्संगति के खाद डाल ले भैया तोर किसानी मा। सत्संगति के खाद डाल ले भैया तोर किसानी मा। अब मिले हे मौका नेत धर, अब मिले हे मौका नेत धर, परिया झन तोर खेत कर, परिया झन तोर खेत कर, परिया झन तोर खेत कर, परिया झन तोर खेत कर। परिया झन तोर खेत कर, परिया झन तोर खेत कर, परिया झन तोर खेत कर, परिया झन तोर खेत कर। अब जाग ले मन मा चेत कर, अब जाग ले मन मा चेत कर, परिया झन तोर खेत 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 कर। बोल सीताराम भगवान की जय। आयुष मांगी राम पहिं, अंगद आदि कपि साथ, लक्ष्मण चले क्रुद्ध होई। लक्ष्मण गुस्सा के द्वारा, गुस्सा के सबसे बड़े विकृति ये आय बहिनी हो, गुस्सा जब आथे त विवेक ह खो जथे, बुद्धि भ्रष्ट हो जथे। हमर आदरणीय चुनू वर्मा जी चना बूट वाला के द्वारा 50 रुपया के श्रद्धा सुमन समर्पित हो हे। आदरणीय जी बर जोरदार ताली बजाओ। कम से कम चना बूट के बहाना संदेश दे भैया, हमर डहन तो रबी फसल में दंदर गे हन ना। अब वइसे नहीं दंदरा ते नर नारी ल हलात रह मंझनिया भर। त बहुत बहुत धन्यवाद, भगवान सदा मनोकामना पूर्ण करे। आज लक्ष्मण जी गुस्सा के द्वारा जावत हे। मैं आप ला जे चीज बताना चाहत हों, ये हरे, एक झन जवान लइका फटफटी में जात रहय, अउ फटफटी में गिस त ट्रैफिक पुलिस रोक दिस, बोला, "रुक, रुक, रुक, तोर लाइट नहीं बरत हे," किस। वो कथे, "भाग, भाग, लाइट फाइट ला मत देख, ब्रेक घलो नहीं हे," किस। आज जवानी कहाँ जात हे, बस लक्ष्मण जी से सीखो। ना तो ज्ञान के उजाला हे, ना तो संयम के ब्रेक हे। अउ अइसना जब स्थिति होथे, तब एके चीज परिणाम में आथे, ओकर नाम हे एक्सीडेंट। लक्ष्मण जी गुस्सा करके चलिन, हाथ में धनुष अउ बाण लेके चलत हे। अउ याद रखो सज्जनों, धनुष बाण हा तोर हाथ में भले रही, लेकिन वो मालिक के मर्जी रही तब चलथे अउ परिणाम देथे। परशुराम तो इही बूता करे गा, लक्ष्मण ला देखे तहां, "लक्ष्मण, ये फरसा ल देखत हस, 21 बार ले छत्री मन के मुड़ी ल काटे हे, त इसने मत समझ। लक्ष्मण कहे, ये फरसा फरसा कथस, एकात कनी हालथे डोलथे घलो, चला के देखा। राम के सामने में फरसा चलना बंद हो गे। परशुराम कहे, चल, फरसा चलबे नहीं करे। तब लक्ष्मण किहिस, अरे चलत नहीं हे, त एला पूछ न काबर नहीं चलत तेला। त आज मोर बल कहाँ गे कहे परशुराम ह, त बल कहाँ गे मत पूछ, कहाँ लाय रहिस तेला पूछ। त राम के सामने परशुराम के हाथ में फरसा रहिस ते नी चलिस। लक्ष्मण घलो अपन हाथ में धनुष बाण लेके जात हे, तइसे होगे भैया। एक झन आदमी हा बड़ा कंजूस रहय, गांव के मन किहिस यार दोस्त मन, अरे पगला, जिंदगी भर कहीं करे होबे, दान पुण्य कर ले, अंतिम समय में काम आही। वो किहिस, वाह, मोला इसने मत समझ, ताजा ताजा दान करहूं, अबक तबक मरे के लइक रहूं ता, बस ए डहन दान करहूं, ओ डहन गर्र के स्वर्ग जाहूं किहिस। वो कथे, मरे के लइक होबे ता दे के लइक रहबे तब तो। वो किहिस, नहीं, सब मोर हाथ में हे ना। तो दानेच करे बर 1 लाख पइसा ला कोठ ला खनवा के रख दे रहय वो। मरे के लइक होही तहन दान करहूं कहिके। कुछ दिन बीतिस तहन ओ लोकवा मार दिस। हाथ गोड़ काम नी करे, मुंह आ भर कहय। संगवारी मन सुनिस, अरे, अब पता नहीं बिचारा का ठिकाना हे, तेकर ले चलो अभी में दान करा देथन, पहिली ल हाथ में हे केहे रिहिसे। ओ यार दोस्त मन अइस अउ किहिस हे जी, अब तो दान कर दे मोर भाई, अब जाय के दिन आ गे हे तोर। ओ हाथ में रहिस ते पइसा कहाँ हे, छू ले तहन हमन दे देबो कोई ला। तब वो अंगरी जइसे ऊं भर कहय कोठ डहन। ओमन कहय, ये कइसे बताथे, काला देखाथे, ऊं कहाथे, जिंदगी भर हाथ में हे कहात रहिसे। त ओकर लइका मन ला पूछिस, बाबू, ए तोर ददा ह वो अंगरी डहर डहन देखाथे, कोठ डहन, कुछ पइसा वइसा के बारे में बताय हे? तो लइका मन किहिस, वो बतात तो हे गा, अब कहाँ के पइसा, सबो पइसा ये कोठ बनई में सिरा गे कहाथे किहिस। जिंदगी भर जे हाथ में पइसा धरे हंव कहात रिहिसे, ते मरे के बेर दान नी कर सकिस वो। आज लक्ष्मण घलो गुस्सा के मारे हाथ में धनुष बाण ल लेके जावत हे, अउ जब रन के मैदान में गिस तो कइसन? छत जे नयन उरि बाहु बिसाला, हिमगिरि निभ तनु कछुक एक लाला। इहाँ दसानन सुभट पठाए, नाना अस्त्र शस्त्र गहि धाए। लक्ष्मण जी चलिन रन के मैदान, ओती बर मेघनाथ हे तेन, ओकर संग में रावण हे तेन, बड़े-बड़े योद्धा मन ला अस्त्र शस्त्र के साथ भेजे हे, जेकर मन के परिचय बाबा तुलसी लिखथे कि भूधर नख बिटपायुध भारी, पर्वत बरोबर ओकर नख, अउ वृक्ष रूपी हथियार ला धारण किए हुए आवत हे। एती बर बेंदरा मन घलो चलिन संग में, सब रामचंद्र की जय कहत हे, अउ ओती बर रावण के जय कहत दोनों योद्धा के बीच में आमना सामना होइन। एक दूसर के युद्ध जब चलिन, तो लक्ष्मण जी हे तेन जब प्रहार करिन सज्जनों, मेघनाथ के रथ टूट गे। दो योद्धा लक्ष्मण मेघनाथ दो जोधा, भिड़हीं परस्पर करि अति क्रोधा। एक दूसर क्रोध करके इतना लड़त हे, नाना प्रकार के अस्त्र शस्त्र, कोन जीतही तेकर ठिकाना नहीं हे, अइसे तुलसीदास जी कथे। काबर? न लक्ष्मण कम हे, न मेघनाथ कम हे। अब इहाँ लक्ष्मण अउ मेघनाथ के युद्ध नो हे, अब आवा मैं उही डहन ले चलों, ये दो सती नारी के युद्ध होवत हे। जिंदगी में सदा पति ला परमेश्वर मान के रहवइया मेघनाथ के पत्नी सती सुलोचना, अउ एक तरफ लक्ष्मण के पत्नी उर्मिला, ये दो महान सती नारी हे बहिनी हो। अउ सती नारी के सामने देवता मन घलो थर्रा जथे। हम इतिहास में कतको कथा पढ़े हन। सती सावित्री के सामने यमराज हार गे, सती अनसुईया के सामने भगवान ब्रह्मा विष्णु महेश ला लइका बनना पड़ गे। आज दो सती नारी के सतीत्व दांव में लगे हे। अब ये देश में तीन के सदा सम्मान होथे, एक सती, दूसरा संत और तीसरा सिपाही। सती नारी के युद्ध में उर्मिला कम नइ हे, न सुलोचना कम नइ हे। दोनों झन के पति भगवान हे। और याद रखो, सती नारी के सतीत्व के शक्ति का, एक विदुषी नारी मुर्दों को जिला सकती है, छोटी उंगली से पर्वत को हिला सकती है। यही देश है जहां एक नारी मां बनकर भगवान को भी गोदी में खिला सकती है। ये सती नारी के शक्ति हे। सती नारी जब चाहथे तो मुर्दा में प्राण आना पड़थे। आज दो महान सती नारी के युद्ध होवत हे, दोनों के सतीत्व में कोई कमी नहीं। और सती नारी के शक्ति का हे, तो मैं उदाहरण दों, जलंधर ला मारे नइ सकत रहे ब्रह्मा विष्णु महेश मन। भगवान शंकर थर्रा गे, जे महाकाल हे तेन ह। खैरखाडांड़ में बइठका सकलाइस सब देवता, कइसे करबो जी, वो तो मरबे नइ करे। त का मेघनाथ अतक बलवान रहिसे? का वो जलंधर अतक शक्तिशाली रहिसे? नहीं भइया, जलंधर में कोई शक्ति नइ रहिसे, ओकर पत्नी वृंदा महान सती रहिसे, ओकर कारण जलंधर ला भगवान शंकर नइ मार सकत रहय। तब छल करना पड़िस जलंधर ला मारे बर। आज इसने एक तरफ उर्मिला और एक तरफ सुलोचना के सतीत्व दांव में लगे हे। दोनों के फैसला कोन करे? बाबा तुलसी कथे, क्रोधवंत तब भयउ अनंता, भंजेउ रथ सारथी तुरंता। मेघनाथ के रथ ला अउ सारथी ला लक्ष्मण जी नष्ट कर दिन। लक्ष्मण जी अइसे अइसे बाण चलाइन कि मेघनाथ के प्राण बचना मुश्किल हे। रावण सुत निज मन अनुमाना। रावण के बेटा मेघनाथ अब मन में अनुमान करिस कि सकंठ भयउ हरहिं मम प्राणा। यदि एकर साथ अइसने लड़हूं त मोर प्राणी निकल जही। तेकर सेती मेघनाथ हे तेन का चाल करत हे, अदृश्य हो गे, आकाश में चले गे। अब देखो बहिनी हो, जे सामने से लड़ही तेकर उत्तर देबे। अब जेन ह लुक छिप के माया करे, ओला कइसे लड़बे? त देखो, ये दोनों आज काम के लड़ाई होत हे। फल के दृष्टि से लक्ष्मण जी काम हे। अर्थ, धर्म, काम और मोक्ष, ये चार फल हे। त काम ह लक्ष्मण हे, अउ मेघनाथ काम हे। अब इहां के सूत्र सुनो, मेघनाथ कोन से काम हे? त किहिस मोह आश्रित काम हे, अउ लक्ष्मण ह मोक्ष आश्रित काम हे। राम ह मोक्ष हे अउ रावण ह मोह हे। मोह के आश्रित रहने वाला काम और मोक्ष के आश्रित रहने वाला काम, दोनों के युद्ध में लक्ष्मण जी के प्राण आज संकट में आवत हे। काबर? मेघनाथ हे तेन माया करके आकाश में चढ़े हे और उहां जा करके, हो बीर घातिनी छाड़िस सांगी, तेजि पुंज लक्ष्मण उर लागी। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय। हो मूर्छा भई, हो मूर्छा भई शक्ति के लागे, तब चलि गयउ निकट भय त्यागे। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। बीर घातनी छाड़िसि सांगी। आज बीर घातनी शक्ति के प्रयोग करिस, अउ ये बीर घातनी शक्ति ला ब्रह्मा जी दे रिहिसे देवराज इंद्र ला छुड़ाए के बदला में। जब देवराज इंद्र ला मेघनाथ ह स्वर्ग में विजय पाके बंदी बना के लेगे रहय, स्वर्ग के पूरा व्यवस्था बिगड़ गे, दुनिया के संचालन बिगड़ गे रहय, तब ब्रह्मा जी आके मेघनाथ ला किहिस कि मेघनाथ, तैं इंद्रजीत अस, ये पदवी तोला दिए जात हे और इंद्र ला छोड़ दे। इंद्र ला छोड़े के बदला में मैं तोला अइसे शक्ति देत हों, जेकर कोई कर काट नहीं है, जेकर कर कोई कर उत्तर नहीं है। तब बदला में मेघनाथ ओ शक्ति ला मांगिस अउ इंद्र ला छोड़े रहिसे। आज उही शक्ति के प्रयोग लक्ष्मण जी ऊपर जब करिन तो तेज पुंज ह लक्ष्मण के हृदय में जाके लगिन। और जा करके जब लगिन तो लक्ष्मण जी मूर्छा होगे, अचेत होके गिर गे। तब मेघनाथ तीर में गिस अउ लक्ष्मण ला उठाए के प्रयास करत हे ताकि मैं रावण कर लेगों कहिके। मेघनाथ सम कोटि सत जोधा रहे उठाई, जगदाधार सेस किमि उठै चलै खिसियाई। मेघनाथ आके लक्ष्मण ला बार बार उठाए के प्रयास करत हे, एक झन नी सकिस त के झन ला बलइस। मेघनाद सम कोटि सत, अनगिनत 100 करोड़ योद्धा मन ला बलइस, मेघनाद बरोबर बलवान मन ला। अब एक झन लक्ष्मण ला नी उठा सकत हे कि त 100 करोड़ योद्धा मन के 200 करोड़ हाथ। अब लक्ष्मण जी कतक बड़ रिहिस होही वो, वो तो माछी असन मन घलो रतिस तभो 200 करोड़ हाथ नी अमराय। त इहां जे गणित हे वो बाबा तुलसी के, वो सूत्रात्मक हे। पहिली हम इसने प्रैक्टिकल कर लेवन, फेर ओकर अर्थ की ओर जाबो। बहिनी हो, तुमन हा 1 किलो के बट ला उचा दू ना, आप बड़ ढेला ल उचा दू, 10 किलो के बट ला घलो उचा दू हो जी, 10 किलो के समान रही तेला, लेकिन 1 किलो के पीढ़ा ल नी उचा सको। कब? ओ पीढ़ा म ते खड़े होके उचाबे तब, नी ते एक दिन उचा के देखबे। 10 किलो के बोझा ल उठा देबे, 10 किलो के बट ल उठा देबे, लेकिन 1 किलो के पीढ़ा म खड़े होके 1 किलो के पीढ़ा ल नी उचा सकस। त लक्ष्मण जी ल काबर नी उचा सकत हे? लक्ष्मण कोन ए? शेष के अवतारी हे। और हमर पुराण के कहना हे कि पूरा पृथ्वी ला शेष नाग हा अपन फन में बोहे हे। कतका वजन से बोहे हे? जानो मानो एक ठन सरसों के बीजा ला उचाथे ततकी पान, वो पूरा पृथ्वी ल बोहे हे। त जे पृथ्वी के बोहने वाला हे, उठाने वाला हे, तेला मेघनाथ ह कइसे उठा डरही पृथ्वी में रहि के? जइसे एक ठन पीढ़ा म खड़े होके पीढ़ा नी उचा सकस, इसने पृथ्वी के बोहइया ला पृथ्वी में रहि के नी उठाए जा सके। एकर पौराणिक कथा हे। आध्यात्मिक कथा ये हे, लक्ष्मण जी शक्ति हे। अब तुमन ला लगत होही, मान लो एक ठन लट्टू हा 60 वाट के, मने 60 वाट के लट्टू में 60 वाट के करंट रहत होही, अइसे कि मत समझ, नी ते 60, 60, 60, 60 के कतको कन लगा ले। ओ 60 वाट के कई ठन लट्टू जल जथे, कदे में जे कोरबा ला आए रथे ते लाइन में। अब वो कोरबा के लाइन ला सोजहा जोड़बे नहीं, त वो लट्टू ह बरे नहीं, वो सीधा ब्लास्ट हो जाही। लक्ष्मण जी कोन ए? त राम ह शक्तिमान ए, सीता ह शक्ति ए, और लक्ष्मण जी हे तेन ह कोन ए? त जीव ए। समग्र सृष्टि के संचालन ब्रह्म, जीव और माया के द्वारा होथे। शक्ति समय और शक्तिमान के द्वारा होथे। और समय ला कतका छोटे हे कि मत का, ते साल भर पढ़ ले यार, अब एक दिन भर परीक्षा देवाय ल मत जा, परीक्षा के दिन त ते पास होबे त फेल। ते साल भर स्कूल जाए रहिबे, परीक्षा के दिन नी जाबे मने फेल। वो अलग बात हे, कोरोना काल में वो नान नान बोचकू टूरा मन पहला आगे रहय बिना परीक्षा देवाए। त साल भर पढ़े हो, परीक्षा के दिन पेपर नी देवाबे त फेल, मने का? समय। लक्ष्मण जी समय, राम जी शक्तिमान हे और सीता जी शक्ति हे। काल तत्काल के मतलब समय होथे, वो समय के ही कीमत रथे, समय ही बलवान रथे, समय ही। एक कवि किहिस, समय समय पर होत है समय समय की बात, किसी समय का दिन बड़ा, किसी समय का रात। कोनो कवि एकर उत्तर दिखिन, समय समय पर होत है समय समय की बात, राम जन्म का दिन बड़ा और कृष्ण जन्म की रात। सज्जनों, समय ही सब कुछ कराथे। अच्छा काम घलो समय में करबे त अच्छा होही, अउ अच्छा काम ला गलत समय में करबे त उल्टा परिणाम। जइसे एक झन लइका ह, नौजवान ह, बिहाव करके आइस, ऑफिस जाना हे कहिके अब नेवन्निन के साथ गिस अपन ऑफिस में, क्वार्टर मिल रहा हे तिहां। पहिली बार नेवन्निन ह भोजन बनइस वो, त वो रोटी बनइस। त आजकल बेटी मन ला, हमर बहिनी मन ला देखबे, कतका पढ़े हस नोनी कबे त का बताही, त हमन ला समझ नइ आय भई। लेकिन ले त रोटी रांध कबे नहीं, त एंड बेंड हसबेंड कर देथे ओमन। त गा, वइसने वहू नोनी अब्बड़ पढ़े रहय, रोटी ल बेलिस नहीं, त एक हाथ लंबा होगे रहय। त वही मढ़ई त आधा सादा रहय, आधा भोंगरा होगे रहय। ओ किहिस इही ल धर के टिफिन ल मैं ऑफिस जाहूं, बेइज्जती कराए बर नी लेगों कहिके चल दिस। यार दोस्त मन भड़काए, पगला, भाभी के हाथ से कुछ खाबो कहत रहेन त देख कंजूस कुछ नी लाहे। अब वो का बताए बिचारा, अपन दरद ल अपन जानी। पहिली बार हाथ निकल गे, दूसरा दिन घलो ही छाल, 3 दिन होगे। अब यार दोस्त मन किहिस तब बताइस, का बतावं भाई, तुमन हाँसथो यार, नेवन्निन ल रांधे ल नी आय भइया, ते पाय के नी लावं किहिस। तब यार दोस्त मन संतावना दिस, देख रे पगला, गूगल के जमाना हे, पढ़े लिखे हे, गूगल ल उगल उगल कही तहां रोटी रांधे सीख जही। कइसनो रांधे, कइसनो रांधे, ते प्रशंसा करबे किहिस। यार दोस्त मन बताइस ते सही में अच्छा लागिस वो, वो कसम खा के आय रहय। आज कइसनो रांधे रे, जरे रहय त बरे रहय, वाह, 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 वाह कहूं कहिके आइस घर वापस ऑफिस ले। अब ये नेवन्निन अपन बहिनी मन ल किहिस, का करबे बहिनी, 3 दिन हो गया, हमर तो एहे सन जमते नइ हे। तब वो किहिस, अरे पगली, नावा नावा म पति पत्नी के बीच के टेंशन अच्छा बात नो हे, तोला रांधे ल नी आय ते परोसिन मन ल एक आध झन मना, ओकरे मन कर रंधवा, ओला खुश कर। ओकर मंतर ल पइस त बपरी ह परोसिन में एक झन 18 साल के बड़ सुंदर टूरी रहय, तेला किहिस, नोनी, तोर रोटी रांधे ल आथे? हाँ, तब भौजी कहिके बढ़िया गोल गोल रांध के घी भी डार के ओला दिस वो डब्बा में। अब डब्बा में धर के वो कहाथे, मोर पति आही तहन आज खुश करहूं भगवान कहिके, वो कसम खा खा आथे, कहीं हो जाय रे आज खाहूं अउ भारी प्रशंसा करहूं। अइस तहन भारी मुस्कुरा के पीढ़ा वीढ़ा जठइस, पानी वानी दिस, खाए बर बइठिस तहन वो घी डारे वाला ल दिस वो। अब एक कसम खा के आय हे, घी के डब्बा ल नी खोले रहय। ओ रंधनी खोली में गिस तहन वाह, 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 वाह किहिस नी, तुंहल बेलना ल धर के निकलिस वो। अब मोला समझ आइस, 3-3 दिन ले खवाए बोजवाए, वाह नी निकलिस। ओ परोसिन टूरी के हाथ के खा खा के मोटा हस ते ह कहिके। त सज्जनो, समय ह बने रथे त बने होथे। अब ओकर समय अच्छा खराब रही त का करबे? दूनों झन के उद्देश्य अच्छा रहिस भइया, लेकिन समय गलत रहिस हे। बस मोर बात अतकी हे, समय जब चाहथे, समय घटाता जीव को और वहीं बढ़ाता है, करना पड़ता है मजबूरन जो कुछ समय कराता है। लक्ष्मण जी, समय अउ समय के कोई सीमा नइ रहय, तेकर सेती मेघनाद सम कोटि जोद्धा रहे उठाई। कतको झन प्रयास करिस, नइ उठा सकिस, तेकर सेती लक्ष्मण जी हताश होगे। उही समय हनुमान जी महाराज आइस। तब लगि लै आयउ हनुमाना, अनुज देखि प्रभु अति दुख माना। ले जाके हनुमान जी महाराज गोदी में उठा के राम के गोदी में डाल दिस। अब इहां के जे प्रसंग के छुपे हुए सूत्र हे, वो सुरता करो। रामचरित मानस के युद्ध सिराय के बाद सब झन बइठे रहय, कथे हनुमान, राम आदि, आदि, आदि। तब लीला वाला मन आखिरी में समीक्षा करथे, काकर अच्छा जमिस, कोन ला ज्यादा पइसा मिलिस। सब झन पाठक मन किहिस, कथे कोन सबसे ज्यादा फायदा में रिहिस यार, लंका के युद्ध होइस तिहां कहिके। त लक्ष्मण जी किहिस, कथे मैं रेहेंव कहिके। ओमन कथे, वो ते कहां रेहे, तोला त मेघनाथ ह दिनक दिनक पिक किहिस तहन उलन गे रेहे। ते त उलन गे रेहे, ते का फायदा में रेहे, का फायदा होइस तोला? तब बतइस, कथे मैं सबसे ज्यादा फायदा में एकर सेती रेहेंव कि मोला हनुमान जी गोद में उठाए रिहिसे अउ राम के गोद मिले रिहिसे। त हनुमान के गोद मने संत के गोद अउ भगवंत के गोद, रामचरित मानस में दूनों कोनो ल नइ मिले हे। जटायु ला राम के गोद मिले रहिसे, लेकिन ओतका बेर हनुमान के गोद नइ मिलिस ओला। लेकिन लक्ष्मण एक अइसे पात्र हे जेला हनुमान के गोद मिलिस अउ राम के गोद मिलिस। मतलब का, आज दो सती नारी के युद्ध में सती नारी के विजय होगे बहिनी हो। कदे सती नारी के? दूनों सती नारी के। लक्ष्मण काबर मूर्छित होहे? आवा मैं एकर उत्तर दों। जे समय बनवास निकलिन, कथा बहुत लोप हे ओ करा के। राम जात रहिसे, लक्ष्मण जी हे तेन संग धरिस, सीता संग धरिस। सीता ला राम ह लेगे बर तैयार हे। लक्ष्मण जब सुनिस तो लक्ष्मण घलो आ रहिसे। त राम जी किहिस, देख भइया, जाए बर जाबे यार, लेकिन इहाँ माँ बाप मन के सेवा कोन करही? मैं ओती जात हूँ, दू भाई मन ममा घर हे, ते इहिचे रहना। लक्ष्मण किहिस, वो मैं नइ जानों, गुरु पितु मातु न जानहूँ कहूँ, कोन मोर दाई हे, कोन ददा हे, तेला नइ जानों यार, मैं तोला भर जानथों किहिस। एकर मतलब का, मैं जात रहूं। राम जान गे कि अब लक्ष्मण नइ माने, त काकर कर भेजे रहिस ओला? सुमित्रा कर। मांगहु बिदा मातु सन जाई, आवहु बेगि चलहु बन भाई। माता कर बिदा मांग के आ, अउ मोर संग चल। का ओतका बेर फर्ज नइ रिहिस बहिनी हो कि उर्मिला कर भेजना रिहिस लक्ष्मण ला? का लक्ष्मण के ऊपर में माँ सुमित्रा के ही अधिकार रिहिस हे? सज्जनों, कहे जाथे, बाढ़े बेटा ला लेगे चोर। कोन हा? मुंहढक्की हा। जे दिन बाई आथे, ते दिन दाई के हाथ से छूट जाथे, ओकर बाई खोजथे वो। राम ला लक्ष्मण ला बिदा मांगे बर उर्मिला कर भेजना रिहिस हे, लेकिन नहीं। जब सुमित्रा कर बिदा मांगिन, लक्ष्मण जल्दी आत रहय, महटी में रस्ता देखत हे उर्मिला हा कि मोर पति मोर कर आही। नइ आइस, कोई बात नहीं, बनवास जात रहय, ओतका बेर आरती धर के खड़े हे उर्मिला। लक्ष्मण एकर सेती नइ जात हे कि मैं कहूं जाहूं, तहन जइसे मइया सीता जिद करिस हे, मैं तोर बिना नइ रहंव कहिके, तइसने उर्मिला घलो जिद करही, तहन मैं का करहूं भगवान? तेकर सेती लक्ष्मण हा उर्मिला कर बिदा मांगे बर नइ गिस वो। अउ ले उर्मिला हे तेन 14 साल ले आरती धर के खड़े, राम ला मने मन किहिस, प्रभु, मोर पति मोर कर आतिस तभो मैं नइ रोकतेंव, मोला बिदा मांग के नइ जात हे तभो ले मोला खुशी हे, बस मोर तोर से अतकी निवेदन हे, मोर पति ला ते अपन गोद में रखे रबे। मइया उर्मिला उही दिन के वरदान मांगे हे राम ला कि मोर पति ला अपन से दूर मत करबे, अपन गोद में रखे रबे। आज भगवान राम ला उर्मिला के वरदान ला पूरा करे के दिन आहे। उर्मिला कहे रिहिस मोर पति ला अपन गोद में रखबे कहिके, त वो सती नारी के विजय होवत हे। लक्ष्मण आज कहाँ हे? राम के गोद में। अउ एक तरफ सती नारी सुलोचना भगवान ला विनती करत हे कि महाराज, मैं यदि जीवन में सतीत्व निभाए होहूं, त मोर पति ल विजय मिलना चाहिए। त आज वहू सती नारी के विजय होगे, ओकर पति मेघनाथ के विजय होवत हे। आवव, आज दोनों सती नारी के विजय होइन। अब इहां जे बात निकल के आथे, ओकर कुछ चर्चा करबो। पहिली एक ठन गीत के आश्रय लिया जाए। बोल सियावर राम चंद्र की जय। कोनो तुलसीदास ला पूछिस, बाबा, सतयुग वाले मन ध्यान लगा के तर गे, त्रेता वाले मन यज्ञ करके तर गे, द्वापर वाला मन पूजा करके तर गे, हमन कलयुगिया अन महाराज, हमन कलयुग वाले मन कइसे तरबो? तुलसीदास किहिस, कुछ मत करो, एके काम करो, गाई राम गुण गन विमल, गाना शुरू करो किहिस। अब एक गायक शुरू करो किहिस, तेले एक झन टूरा सुन डरिस वो, त गाना गाय। अगर बाल काले कराओगी नानी, कोन ला देख के? अपन नानी ला। अगर बाल काले कराओगी नानी, जो चेहरे पे मेकअप लगाओगी नानी, बिपाशा करीना करिश्मा लगोगी, फिल्म में साइन करोगी, फिल्म में साइन करोगी। त अइसने गाबे त भवसागर ले तरबे वो। आजकल नान नान टूरा मन ला देखे हो, जय हनुमान ज्ञान गुण सागर। नी कहाय बहिनी, नी कहाय। ले त रे बाबू, कहीं गा कबे तभी गा दिही, कदे वाला ला। जिमी, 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 कांदा, कांदा, जिमी कांदा म तोर उद्धार होही, त कइसे होही? सुन ये पगले, राम ला भज ले, सुन ये पगले, सीताराम भज ले। दुनिया के हाल चाल का कहिबे ये भइया, दुनिया के हाल चाल का कहिबे ये भइया। दुनिया के हाल चाल का कहिबे। सुन ये पगले, राम ला भज ले, सुन ये पगले, सीताराम भज ले। दुनिया के हाल चाल का कहिबे ये भइया, दुनिया के हाल चाल का कहिबे भइया, दुनिया के हाल चाल का कहिबे। श्वास मिले हावे सब ला गिन गिन के। सब ला गिन गिन के जी, सब ला गिन गिन के। फोकट गंवावत हस काबर छीन छीन के। काबर छीन छीन के जी, काबर छीन छीन के। श्वासा मिले हावे सब ला गिन गिन के। ये भीतरी में चलने वाला श्वास सबला नाप तौल के करारी मिले हे, करारी। धोखा मत रबे, कम होही त मइके ले जोर के ला लूहूं कहिके। एक भी कम ज्यादा होने वाला नहीं है। सुरता कर, जे दिन यमराज आही, घर के संकरी ल हलाही, ओ रामलाल माय डियर, कम here, चल बाबू, तोर जाए के बारी आगे। का यमराज ला 2-4 हजार दे के मना डरबे? महाराज, गौंटिया, गौंटिया, 10-20 हजार ले ले कहिके। नहीं, ये दुनिया अनजानों को पनाह नहीं देता, ये दुनिया अनजानों को पनाह नहीं देता। जिंदगी से इतना प्रेम मत करना, क्योंकि यमराज किसी से रिश्वत नहीं लेता। श्वास मिले हावे सब ला गिन गिन के। सब ला गिन गिन के जी, सब ला गिन गिन के। फोकट गंवावत हस काबर छीन छीन के। काबर छीन छीन के जी, काबर छीन छीन के। काबर छीन छीन के जी, काबर छीन छीन के। आही जब यम के डोला का कहिबे ये भइया। आही जब यम के डोला का कहिबे ये भइया। आही जब यम के डोला का कहिबे। मौका मिले हावे करम कमाई, धरम कमाई जी, धरम कमाई। संग सब छोड़ दीही माया के दुहाई। माया के दुहाई जी, माया के दुहाई। मौका मिले हावे कर ले धरम कमाई। ये चार खानी 84 लाख योनि में सबसे श्रेष्ठ कहे जाने वाला मानव जीवन केवल धन ला सकेले बर नी मिले हे मोर भाई। कोनो मरे के बाद ट्रैक्टर ह संग में नी जाय, कोनो 2-4 एकड़ जोरे रबे ते संग में नी जाय। संग में यदि जाही तो तोर किए हुए करम कमाई संग में जाथे। तेकर सेती हमर कवि मन किहिन कि मत कर गुमान, ऐ दोस्त, मत कर गुरूर किसी बात का, तेरा क्या है जो साथ जाएगा। चाहे इन हाथों से करोड़ों कमा ले यहाँ पर, पर खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा। मौका मिले हावे धरम कमाई। धरम कमाई जी, धरम कमाई। संग सब छोड़ दीही माया के दुहाई। माया के दुहाई जी, माया के दुहाई। माया के दुहाई जी, माया के दुहाई। सत्य हे राम नाम का कहिबे ये भैया। सत्य हे राम नाम का कहिबे ये भैया। सत्य हे राम नाम का कहिबे। सुन ये पगले राम ला भज ले, सुन ये पगले राम ला भज ले। दुनिया के हाल चाल का कहिबे ये भैया। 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 दुनिया के हाल चाल का कहिबे। बोलो सीताराम भगवान की जय। अब ये पूरा प्रसंग ला सुने के बाद एक चीज तो लगथे कि राम डहार रवैया घलो आदमी मन हा हार जथे ना। जे राम के आज्ञा मांग के गिस तहू मन हार जथे। पर एकर मतलब ला समझना बहिनी हो, राम के पक्ष में रहने वाला मन हा काला हारथे अउ काला जीतथे तेला। देखो, ठंडा के दिन में सबो ल ठंडा लागही, गर्मी के दिन में सबो ल गर्मी लागही, लेकिन फरक कोन ला नी पड़े तेला सुनो। जेन हा राम के आश्रित रथे, ओला उही चीज हा व्यापे नहीं। एक झन महात्मा तीन झन चेला मन संग जात रहय, जावत रहय, जात रहय, ओती ले एक झन आदमी आत रहिस, तेला पूछिस, "बाबू, के बजे हे?" वो आदमी उतना उदंड रहय, पहिली एक लउठी मारिस, ओकर बाद किहिस, "1 बजे हे," कहिके। वो आदमी रहिस ते किहिस, "धन्यवाद राम, धन्यवाद।" चेला मन किहिस, "गुरुजी, एक लउठी मार खा लेस, ओकर बाद अउ राम ला धन्यवाद कथस, तोर जगह में रहतेंव, दारू पी के कहि देतेंव, राम फाम नी गुनतेंव," किहिस। "काबर धन्यवाद कथस राम ला, एक लउठी मार खा लेस अउ?" गुरुजी पूछिस, "बेटा, मैं का केहेंव? के बजे हे कहिके पूछे हस? के बजे हे केहेंव, तेकर सेती 1 बजे हे त एक लउठी मारिस ना? हव, मोर राम चाहतिस मोला, त 1 घंटा पहिली पूछवा सकत रिहिस रे। ओतका बेर 12 बजे रतिस, अउ मोला 12 लउठी पड़े रतिस। मोर राम ला धन्यवाद एकरे सेती कि मोर राम 11 लउठी ल बचा के केवल एके लउठी म काम ला चला लेस।" ये हरे राम के संग में रहोइया के भरोसा। राम के साथ जुड़े रहे से का फायदा हे? दुख तहू ल पाबे, लेकिन व्यापे नहीं। कइसे? बहिनी हो, बिलई ल देखे हो तुमन? बिलई हा जब मुसवा ल पकड़थे, त गोड़ में दबाही, मुंह में चाप के लेगथे। ठीक। अब बिलई अपन पिला मन ला ए कोठी ल ओ कोठी, ओ कोठी ल ओ कोठी लेगथे, त पाक लेगथे का वो? दांत में दबा के ना। अब मैं तुमन ला अतकी पूछत हंव, मुसवा ल दबाए रथे त लहू फेंकत रथे मुसवा ह, अउ ओकर लइका ल अपन चपक के लेगथे त एक आध कन खून देखे हो? ओ दांत के चिन्हा घलो नी गड़े रहय। बिलई उहीच हे, ओकर मुंह उहीच हे, लेकिन अंतर का हे? जब दुश्मन ला पकड़े हे मुसवा ला, तो मुसवा के लहू फेंकत ले, लेकिन जब बिलई अपन लइका ल चपकथे, त अइसे चपकथे कि ओ दांत ह घलो मत गड़े। बस अइसने हे सज्जनो हमर जीवन में। राम के पक्ष में रहोइया बर बिलई जइसे अपन पिला ल चपकथे, तइसने चपकथे। अउ जब रावण डहन वाला मन ला चपकथे नहीं, त मुसवा बरोबर चपकथे। हार जीत हे तेन ह फैसला ओकर नोहे। इहां के जे हार जीत दिखत हे, ते सती नारी के सतीत्व के शक्ति ए। उर्मिला के मांग रिहिस कि प्रभु, मोर पति ल मोर अपन से अलग मत करबे, सदा गोद में रखबे। तेकर सेती ओ लक्ष्मण ल गोद मिलिन। अउ सुलोचना के मांग रिहिस कि मोर पति आज विजय होके आय, तेकर सेती सती सुलोचना के पति मेघनाथ के विजय होइन। तो ये युद्ध हा सती नारी के युद्ध हे। अब आवा, सती नारी के सतीत्व हा अच्छा पक्ष म रहय तब अच्छा बात हे भैया, नित कई बार ये होथे, बम ला ते ह देश के रक्षा करे बर फोरत हस त बने, अउ बम ला ते ह गांव म गिरा देबे कोनो ल मारे बर, त उही बम हा बम हो जाही, उल्टा परिणाम दिही। भाई, धनुष हा तोर रक्षा करे बर हे त बने बात हे, अउ उही धनुष तोला मारे बर हे त तोरे बर उल्टा हे। तो सती नारी के शक्ति हा अच्छा कार्य में लगे तब काम के, और सती नारी के शक्ति यदि अच्छा कार्य में नहीं लगत हे, गलत ला बढ़ावा देत हे, त अइसनो सती नारी के सतीत्व में आंच आना चाहिए। इतिहास गवाह हे, वृंदा के सतीत्व ला नष्ट करना ये प्रमाण हे। आप सबला मालूम हे, कई झन सती नारी के कारण पति जिंदा रथे, अउ मैं तो रामायण में देखथों, महाभारत में देखथों, जतका सती नारी रथे, तेकरे घर वाला मन बड़ा दुष्ट रथे। पियइया च पाबे गा, पियइया खवइया। ये कलयुग से लेके सतयुग तक के घटना हे। सतीच नारी मन ला तपस्या करना पड़थे दुनिया में। एकर मतलब सती नारी के सतीत्व ल छोड़ दो, अइसे नहीं कहत हों, उही तोर सतीत्व हा तोला दुनिया में पूज्य बनाथे। हव जी, उही सती नारी हे तेन अपन सतीत्व के कारण, भैया चिखला में कमल जागना का बड़े बात हे यार, कोई पथरा म कमल खिले तब कोई देखे के लायक बात हे, तब कोई इतिहास बनथे। अनुकूल वातावरण में कोई भी पूजा कर सकथे, अनुकूल वातावरण में कोई भी अच्छा कार्य कर सकथे। जब समय विपरीत हो, चारों तरफ के वातावरण दूषित हो, ओकर बाद भी जे व्यक्ति अपन सतीत्व अउ सत्य राह ला ना छोड़े, ओकरे दुनिया में इतिहास गाए जाथे, ओकरे वंदना किए जाथे। आज सती सुलोचना के कारण लक्ष्मण तो राम के गोद में हे और ओकर पति मेघनाथ हे तेन विजय पाहे, लेकिन ये जीवन के अंतिम चीज नो हे। हव, संसार में सदा सत्य के विजय होथे। सत्य ह कुछ पल के लिए छुप जथे, कब? जब बदली आथे त बेर ह लुका जथे, तइसने। एकर मतलब बेर लुका गे, अइसे मत समझो। बदली आहे त कुछ पल के ढके हे, लेकिन सूर्य शाश्वत हे, वो बदली शाश्वत नहीं हे। बदली त अवइया जवइया हे, कतका बेर खसक दिही, कतका बेर पर्वत में टकरा के फेंका जही, ठिकाना नहीं हे। लेकिन सूर्य सदा शाश्वत हे, ओकर काम हे प्रकाश देना, प्रकाश दिही, कभू कभू बदली कारण छुप जाए रथे। आवव, ये पूरा प्रसंग हमन ला एक संबल देथे बहिनी हो। जब अच्छा कर्म करे के बाद भी जीवन में कष्ट आए, त अपन दिशा ल नहीं बदलना चाहिए। ये पूरा प्रसंग के मुख्य बात हे। हमन एक कन के कष्ट में अच्छा काम ला छोड़ देथन, अउ लगथे भगवान अतका तोर पूजा करेंव, अतका अच्छा काम करेंव, अउ मुही ल दुख देथस। तुमन ते तुमन है मन, सबसे ज्यादा चप्पल काकर चोरी होथे जानथो? रामायण वाला मन के। साल भर में तीन चार ठा त हमरे मन के रेंग देथे। त ये बात ला मैं तुमन ला चप्पल चढ़ाही कहिके नहीं बतात हों मैं। हव, नहीं त उल्टा उल्टा त अर्थ हो जाथे, तब का अर्थ उल्टा च होथे अक्सर। एक झन डॉक्टर हा लइका बीमार हे कि सिरप दिस वो, अउ बने चेतइस, अच्छा सिरप ला देख लेबे, माड़ जाए रथे, तो अच्छा हला के बाद में पियाबे कहिके। अब लइका सुते रहय, ओकर माँ किहिस, ओकर लइका के माँ ह, मैं नहा के आत हों तरिया ले, अउ कहूँ जागी जही त बने हला के पिया देबे सिरप ला कहिके। ओ नहाय ल गिस बपरी, नहा के आके देखिस, त ओकर सास ओ डोकरी रहय ते लइका ल हलात रहय अब्बड़। त ओ किहिस, "उठ गे का वो, रोवत का वो?" "नहीं, नहीं रोवत हे, अल्लर पर गे हे।" "अल्लर पर गे हे, तेला अउ काबर हलात होबे?" तब बतइस, "तिही त केहे दई, बने हला के पियाबे कहिके," कहे। त ओ सिरप ला नहीं हलात हे, त ओ लइका ल हलात रहय। त अर्थ गलत मत होय कहत, बस बहिनी हो, मैं ये कहना चाहत हों, माता लक्ष्मी जी भगवान विष्णु ल किहिस, "कस महाराज, जतका अच्छा रस्ता म चलथे, तिही मन ला दुख पाथे। तोर जगह मैं रहितेंव, जतका खराब हे, ते मन ला दुख देतेंव। काबर इसने करथो?" भगवान विष्णु बतइस, "देवी, एक सोना हा काकरो कान के सिंगार कब बनथे? जब वो दुख पाथे तब। आगी में तपाए जाथे, हथौड़ी में पीटे जाथे, छीनी में काटे जाथे, तब वो सोना हा काकरो सिंगार बनथे। काकरो नकलेस अपने अपन नी बने वो, ओला तपाए जाथे, काटे जाथे, छीने जाथे।" हर भगवान, हर पत्थर कोई शंकर भगवान नी बने। जे हथौड़ी के मार ला सही जथे सज्जनो, जे छीनी के चोट ला सही जथे, तेने कोनो कोनो पथरा ह महादेव बन के पूजा होथे। तो जीवन में जब तक कष्ट नहीं आही, तब तक ये जीवन निखरे नहीं। अब वो छेरी चरात तेकर का परीक्षा होही वो? परीक्षा तो पढ़त रथे ते मन देवाथे का? अउ जेकर जीवन में परीक्षा आगे त जान लेना, भगवान तोला विशेष रूप से चुने हे ओ कार्य बर। हव जी, अउ भगवान ह सबला तोर समान अउ कोई दुनिया में नहीं बना हे बहिनी हो, ये विश्वास रखना। अउ तुमन ला प्रमाण देखना हे, अपन अपन हाथ के अंगूठा ला निशानी ल देख लूहू, तोर निशानी काकरो सन नी मिले, वो मर गे होही आज तक जनम ले, तेकरो मन सन नी मिले। अउ कहूँ तोर अंगूठा के निशान मिल जातिस, ते परोसिन तोर खाता के पइसा ल हेर डरतिस। तोर अंगूठा के निशान बरोबर काकरो अंगूठा के निशान बनेच नइये। मतलब का, भगवान तोला स्पेशल बना हे। अउ जीवन में यदि तोर कष्ट आहे, त एकर पीछे कोई न कोई तोर परीक्षा होवत हे अच्छा कार्य बर, एकरे बर लक्ष्मण मूर्छित हे। अउ परिणाम आगे का होथे, चलो ओकरो चर्चा कर देवन। जामवंत कहा वेद सुसेना, लंका रहई को पठई लेना। राम के गोद में लक्ष्मण हे, राम जी के आंख में आंसू निकलत हे। मोर भाई, मेरे लखन दुलारे कुछु बोल कछु बोल, मत भैया को रुला रे बोल कछु बोल। भैया भैया कह के, भैया भैया कह के, भैया भैया कह के, भैया भैया कह के रस कानों में घोल कछु बोल कछु बोल, मेरे लखन दुलारे कछु बोल कछु बोल। आज बानर दल विकल हो गे। का किया जाए? जामवंत कथे, लक्ष्मण ला का बीमारी लगे हे, का हो हे, एला तो कोई वैद बता सकथे। अइसे करो, लंका में एक झन वैद रथे, जेकर नाम हे सुसैन। अब लंका में कोन जाही सुसैन वैद ला लाए बर? काबर, वो दुश्मन के वैद हे, अउ लंका में जाना संभव नहीं हे, रात्रि के बेरा हे। तब हनुमान जी किहिस, हमारे होते हे श्री राम, लखन मरने ना पाएंगे। प्रभु, मोर रहत ले लक्ष्मण ला मरन नहीं दों, अउ तोर आंखी में आंसू मैं नहीं देख सकों। सुसैन वैद ला लाए के जवाबदारी मोर। धरि लघु रूप गयउँ हनुमाना। नाने चर रूप बना के गिस हनुमान ह। कहाँ? लंका में। अउ जा करके का करिस? आनेउ भवन समेत तुरंता, अति लघु रूप धरेउ हनुमंता। पूरा घर सुद्धा ला लिस वो। हनुमान ला पूरा रामादल के मन देखे, तो सुसैन वैद ला लाय ल केहे रहिस, ते घर ला ला ले हस। काबर? हनुमान किहिस, अरे पगला हो, सुसैन वैद ला उठ उठ के कइसे सांकरी ल हलाहूं, त वैद ह पहिली जागही। तो राक्षस रखवारी करत, ते मन मोर करा आही दौड़ के, कोन आहे कहिके। अउ रावण जानत हे, राम के भाई लक्ष्मण ला शक्ति लगे हे, एकर इलाज कराए बर कोई झन आए कहिके सुसैन वैद ला घर ला रही रही झांके बर आही, सुसैन वैद कहिंचो मत जाए रे, देखहूं कहिके। त सुसैन वैद के घरे ह नी रही, त सुसैन वैद ला पथरा ल पाही, गे धुन नी तेला। अउ तीसरा कारण ये हे, इहां कहूं सुसैन वैद ला उठा के ला लूं, हाथ ला टमड़िया कही वो, पहिली ल बताए रहते भाई, सब इंजेक्शन ला घर में छोड़ के वहां गेंव कहिके, त फेर कोनो ला अमराय जाही। तेकर ले इहिंचे जा, अउ इहिंचे खोल के दे दे, वही माढ़ही तेला। अउ चौथा कारण ये हे, सुसैन वैद ला ये नी लगत हे कि ए ह मोर करा आहे कहिके, बल्कि एला लगत हे सब्बो झन इकरे घर आहे कहिके। काबर जे घर सुद्धा उठ के जाए रही ते थोड़े जानबे वो। त सुसैन वैद ला ये नी लगत हे कि मन मोला लाहे कहिके, बल्कि ये लगे कि मन सब झन मोर करा आहे कहिके। अब एकर मतलब का? वैद कोन ए? त सतगुरु वैद बचन विश्वासा। वैद जब भी आही तो भवन के साथ आथे। भवन के मतलब ये हे कि जेमे तोर इलाज हो जाए। अउ हनुमान जी से बढ़ के कोई सदगुरु नहीं हो सके। अउ सदगुरु ही तेन वैद हे, तेने ह वैद के पता बताथे। गांव डॉक्टर मन ला देखबे, इलाज करत भर ले करथे, अउ नहीं सके नहीं तहन कथे, "अरे यार, अइसे कर भाई, मोला समझ नहीं आत, मैं लिख के देवत हूँ, मोर ले बड़े वाला कर जाबे," कहिके। अउ वो दूसर अस्पताल में भेजथे। त हनुमान जी वैद हे, सतगुरु वैद अउ सुसैन घलो वैद। तो आज वैद ला वैद ह ला हे। अब राम जी के सामने सुसैन वैद खड़े हे। राम पदारविंद सिर नायहूँ आई सुसैन। राम के चरण में प्रणाम करिस सुसैन वैद हा अउ किहिस, महाराज, मैं रावण के वैद हों, मैं तोर दुश्मन के वैद हों, अउ मोर फर्ज ये हे कि मैं दुश्मन के इलाज नहीं कर सकूं। इहां बहुत अकन अन्य रामायण में एक डॉक्टर के, एक वैद के का धर्म होथे, वो लिखा हे। बहिनी हो, वैद के कोनो निजी रिश्तेदार नहीं रहय। आदमी छटपटात हे, अउ ओला भाई बहू मानथों कहिके बिचारा दुरिहा ले अइसे दवाई ल थोड़े छींचही, सूजी लगाना पड़ही, सूजी लगाही। वैद के कोई निजी रिश्तेदार नहीं रहय, वैद के कोई निजी शत्रु नहीं रहय। अरे, निजी जीवन में कतको तोर दुश्मन रहिस होही, लेकिन यदि वो तोर कर मरीज बन के आहे, त ओतका बेर तोर फर्ज हे इलाज करना। राम जी किहिस, यदि सुसैन मोर भाई के इलाज करे ले तोर कहूं धर्म जावत होही, त भले मोर भाई मर जाए, लेकिन तोर धर्म मत जाए। तब धर्म के परिभाषा सुसैन ला समझ आइस कि मैं वैद हों और वैद के कोई निजी दुश्मन शत्रु नहीं रहय, वैद के काम हे केवल इलाज करना। और जे वैद हा निजी शत्रु अउ दुश्मन मानथे, वो जान लेना वो वैद नो हे। आज भी सेना में शपथ दिलाए जाथे, जे सही डिग्री प्राप्त कर रथे, वहू मन ला कसम दिलाए जाथे। जतका कन देश के सेवा वाला चीज हे, ओमे कसम दिलाए रथे कि ईमानदारी पूर्वक कार्य करहूं, मोर निजी दुश्मन शत्रु नहीं रहय कहिके, राष्ट्र के हित में कार्य करहूं कहिके। आज सुसैन वैद हे तेन बतइस, रहा नामगिरि औषधि, जाहूं पवन सुत लेहूं। इहां एकर इलाज नहीं हो सके महाराज। लक्ष्मण ल जे बाण लगे हे, जे शक्ति लगे हे, ओकर नाम हे वीर घातनी शक्ति। अउ वीर घातनी शक्ति के इलाज दवई लंका म नइ हे। एकर बर तो भारत जाना पड़ही। भारत के उत्तर दिशा में द्रोणांचल पर्वत में मृत संजीवनी नाम के औषधि हे। एला सूर्य उदय के पहिली यदि लक्ष्मण ला पिला दिए जाही, तब लक्ष्मण बांच जही, अन्यथा लक्ष्मण के प्राण बचने वाला नइ हे। ये सुसैन वैद्य हे तेन बता दिस। सज्जनों, आज लक्ष्मण के प्राण बड़ा संकट में हे। काकर? काल के प्राण हा संकट में हे। अब लक्ष्मण के प्राण बर संजीवनी बूटी के जरूरत काबर पड़त हे? तेकर पीछे जे कारण हे, वो सबरी से जुड़े हे। हम सब रामायण में अक्सर सुने हन, कंद मूल फल सुरस अति दिए राम कहुँ आनी, प्रेम सहित प्रभु खाए बारंबार बखानी। मानस में स्पष्ट रूप से बेर के चर्चा नहीं हे, लेकिन रामायण सतकोटि अपारा, हमर धर्म शास्त्र में तीन चीज बड़ा प्रसिद्ध हे, सुदामा के तांदुल, सबरी के बेर अउ बिदुर घर के साग। ये तीन के बगैर भक्त के जीवन अधूरा हे। राम ह जानथे वो सबरी के बेर के का कीमत रहिसे। अयोध्या में जब गिस वो लंका विजय पाए के बाद, तो मैया कौशल्या पहली बार भोजन बनइस अउ राम ला खवइस अउ किहिस, बेटा, 14 साल ले का खाए होबे मोर लाल? मीठा हे, बड़ जोरदार मीठा हे, लेकिन किहिस, लेकिन किहिस तहन कथे कौशल्या ह, लेकिन का होगे? सबरी के बेर बरोबर नी लागत हे किहिस। राम जी जब ससुरारी गिन, मैया सुनैना बढ़िया भोजन पका के खिलइस, किहिस राम, मीठा हे बेटा, किहिस बड़ जोरदार हे, लेकिन सबरी के बेर असन नहीं। बेर बेर कही, बेर कही, बेर बेर कही राम। बार बार, बार बार जब कहय, त सबरी के बेर ल सुरता करे। त सबरी के बेर ला राम खइस, लेकिन लक्ष्मण का करिस, तेला टीवी में देखे हो, अइसे खात हो कि कइसे पीछू डाहन भमा के फेंके हो। उही बेर हा द्रोणांचल पर्वत में जाके संजीवनी बने हे। अउ वो संजीवनी काय, त उही ह भक्ति हे। भक्ति के अनादर ला एक भगत करे रिहिस सज्जनों, तेकर सेती वो भक्ति ला पुनः लाना पड़त हे ए भगत बर। आवव, हनुमान जी महाराज जब सुनिन कि बड़े बिहनिया तक संजीवनी पिलाना पड़ही लक्ष्मण ला, अउ बेरा कतका हे, जादा नइ हे, लगभग 12 घंटा घलो नइ हे। अउ भारत अउ लंका के दूरी वो 1200 किलोमीटर तो पानी छाबे, 400 कोस। 100 योजन सागर, 1200 किलोमीटर के वो पानी छे। अब ते हा जहाज बरोबर उड़ाबे तभो ले लंका ले भारत नइ आ सकस, अउ आई जाबे त वापस नइ जा सकस 12 घंटा के अंदर में। अतका कन दूरी समय, अउ समय करारी हे। लक्ष्मण जी अचेत पड़े हे। राम जी किहिस, तब तो मोर भाई नइ बाँचे सुसैन। आंख ले आंसू बहत हे राम के, राम चरण सिर सरसिज। राम के चरण ले आंखी के आंसू ला देख के हनुमान कथे, प्रभु सुन ले। हमारे होते हे श्री राम, लखन मरने ना पाएंगे। हमारे होते हे श्री राम, लखन मरने ना पाएंगे। हमारे होते हे श्री राम, लखन मरने ना पाएंगे। सब झन देखिस, अइसे का बात हे हनुमान कर कि लक्ष्मण ला मरन नइ देंव कहत हे। हनुमान ला पूछिस जामवंत हा, हनुमान, ते का करबे? सुन, मोर आय बिना सूर्य नइ उवे, एकर गारंटी मैं देत हंव। त ते सूर्य रोक डरबे? किहिस हाँ, कइसे कहत हस विश्वास के साथ? तब किहिस, सूर्य जानत हे मोर कोनो तेला। बाल समय रवि भक्ष लियो, तब तीनहु लोक भयो अंधियारो। यदि मोर बात ला सूर्य नारायण नइ मानही, त बाल अवस्था में केवल गाल में दबा रहे हों। ए दरी नइ मानही, त अइसे लीलहूं त निकालबे नइ करों किहिस। अर्थात मोर आय बिना सूर्य नइ निकले। लक्ष्मण ला जिलाय बर संजीवनी चाहिए ना, अमृत चाहिए। त सुन, अमृत कहाँ रथे तेला? अमृत रथे चंद्रमा कर, अउ लक्ष्मण ला जिलाय बर जा करके चंद्रमा को प्रभु हम निचोड़ लाएंगे। हमारे होते हे श्री राम, लखन मरने ना पाएंगे। हमारे होते हे श्री राम, लखन मरने ना पाएंगे। हो सकथे लक्ष्मण के प्राण छूटी जही, तभो ले लक्ष्मण ला अमृत मैं पियाहूं। अमृत कहाँ रथे? सिंधु में बतावे, कोई चंद्र में लखावे हैं, वनिता अधर को शेष राजधानी में। कोनो कोनो कथे अमृत समुद्र कर रथे। त सुन प्रभु, लक्ष्मण ला जियाय बर जा करके समुद्र को आज हम यूं ही सुखाएंगे। हमारे होते हैं श्री राम, लखन मरने ना पाएंगे। हमारे होते हैं श्री राम, लखन मरने ना पाएंगे। और हनुमान जी किहिस, प्रभु, लक्ष्मण जिंदा रही, मैं विश्वास दिलात हों। राम के प्रणाम करिस, राम चरण सरसिज उर राखी, चला प्रभंजन सुत बल भासी। और अपन बल के बखान करके प्रभंजन चलिस। प्रभंजन मने बड़ोरा। सीधा सीधा बड़ोरा चलत हे, काबर? संजीवनी लाय बर। कोई मत छेड़ो रे यार, तुम कोई मत छेड़ो रे, कोई मत छेड़ो रे यार, तुम कोई मत छेड़ो रे। मैं तो दीवाना राम का, मुझे कोई मत छेड़ो रे। मैं तो दीवाना राम का, मुझे कोई मत छेड़ो रे। दूर अड़े रो रे यार, तुम अलग खड़े रो रे। दूर अड़े रो रे यार, तुम अलग खड़े रो रे। मैं तो दीवाना राम का, मुझे कोई मत छेड़ो रे। मैं तो दीवाना राम का, मुझे कोई मत छेड़ो रे। आज हनुमान जी छलांग मारिन और यात्रा शुरू करिन। मानस में हनुमान जी के तीसरा यात्रा हे। पहला यात्रा ज्ञान के यात्रा, बाल समय रवि भव छलियो। दूसरा यात्रा मैया सीता के खोज बर जाना। ये तीसरा यात्रा हे वैराग्य की यात्रा, लक्ष्मण बर संजीवनी लाना। चौथा यात्रा कहाथे जब लंका विजय के संदेश भरत ला सुनाए बर जाथे तब। हनुमान जी एक अकेला अइसन पात्र हे रामादल के, जे तीन बार लंका गिस। हव जी, तीन बार प्रत्यक्ष रूप से। पहली बार सीता के पता लगाय ल गिस, दूसर बार ए अभी जब पूरा रामादल लंका में चढ़ाई करथे तब, और तीसरा बार जब संजीवनी बर गे हे तब फेर लंका आथे। तो एक अकेला हनुमान जी लंका में तीन बार गे रिहिसे। अब चलो, हनुमान जी महाराज ऊपर ऊपर उड़ावत जावत हे, आंधी तूफान बरोबर जावत गा। एती बर रावण ह पहरादार लगाए रहय, कोनो मिस्टेक मत होय रहय। देखो रे, जइसे लक्ष्मण मरिस, मने रावण युद्ध जीत गे। काबर? लक्ष्मण मरही तहन ओकर बड़े भाई पेनहा रो रो के मर जही। अउ लक्ष्मण मर गे, राम हथियार डाल दिही, रोवत रही तो बेंदरा भालू मन का करही, कालू कालू बेंदरा मन। युद्ध हम अइसने जीत जबो, लक्ष्मण मरना चाहिए, कोई गलती नहीं होना चाहिए। देखो, तब पता चलिस, उहाँ दूत एक मरम जनावा। जाके रावण ला किहिस, महाराज, लक्ष्मण ला दवाई के जरूरत हे, अउ दवाई बर हनुमान हे, तेन ह भारत जावत हे। रावण किहिस, अच्छा, त हनुमान ला कोन रोकही? रावण काल नेमि गृह आवा। रावण हे ते काल नेमि राक्षस करइस, ओकर नाम में ही वो पूरा भाव छुपे हे, काल नेमि। काल मने समय, नेमि मने नियम, चक्र। काल के चक्र ला जेन हा अवरोध कर दे, तेकर नाम काल नेमि हे। दसमुख कहा मरम तेहि सूना, पुनि पुनि काल नेमि सुर धूना। जाके दसमुख रावण हे ते किहिस, हे काल नेमि, ओ हनुमान जे लंका म आगी लगाय रिहिस ते जावत हे, जा तो रोक ते हा। त काल नेमि किहिस, मैं रोक डरहूं? अरे तो तोर नाम काल नेमि हे, ते काल चक्र अस। काल नेमि कथे, महाराज, उही लंका म आगी लगा हे? हव। त ओ लंका म आगी लगइस ते दिन रहेस नहीं ते हा? हाँ, रहेंव। त जेला ते नहीं रोके, तोर आगू में तोरे मुड़ी में दार दरत रहिसे, तेला मोला मरे बर भेजत हस। बार बार सिर ला धुनत हे कि मैं कहाँ फंस गेंव। ये छेरी के मुड़ी में खड़पड़ा होगे, वो इही ल कथे। हव। काल नेमि कथे, अब मैं का करूं? यदि मैं नहीं जात हूं, त ये रावण हे, जे रावण हा देखत तुमहि नगर जेहि जारा, तासु पंथ को रोकनहारा। तोर आंखी के आगू में तोर लंका ला, तोरे लंका के आगी, तोरे लंका के माचिस, तोरे लंका के घी अउ तेल कपड़ा, ते आगी लगा दिस तोर आगू में। तोर हाथ में आगी हे, तोर हाथ में पानी हे, तोर हाथ में हवा हे, तेला आगी लगा दिस। अउ ते मोला भेजत हस रोके बर, ओला कोन रोक सकथे? भजि रघुपति कर हित आपना। काल नेमि कथे, अभी भी समय हे रावण, तहू मान जा। छाड़हु नाथ मृषा जल अपना। ते फोकट के जलना छोड़ दे रावण, ते ओकर भजन कर ले। काकर? नील कंज तनु सुंदर श्यामा, हृदय राखु लोचन अभिरामा। जेकर सुंदर नील कमल के समान सुंदर श्याम वर्ण के शरीर हे, ओला ते अपन हृदय में धारण कर ले, ओकर भजन कर ले। कतका सुंदर बात कालनेमी बोलत हे। लेकिन रावण ला 14 झन मन 17 बार समझाइस कथे, फेर नी मानिस कथे नी। काबर नी मानिस? भैया, इहाँ एक ठन खोपड़ी वाला मन ह नी माने। का नी जानत हे आदमी ह गलत काम करे से का परिणाम होही तेला? हमर असन एक खोपड़ी वाला मन ह नी मानन, त वो तो 10 खोपड़ी वाला हे। एकर नाम खोपड़ी हे, खो दे हे तेकर सेती पड़े हे। कोनो खोपड़ी हे, कोनो खापड़ी हे, कोनो खा पी के पड़े हे। सब जानत हे, त एक ठन मुड़ी वाला मन नी माने, त 10 मुड़ी वाला हे, वो कइसे मानही? सज्जनों, दुनिया में रावण काबर नी मानत हे? त वो रावण के अपन अपन पक्ष हे, लेकिन हमर तुहर बात ये हे, रावण मोह हे। अउ मोह काला कथे? ज्ञान मने जानना, अज्ञान मने नहीं जानना। जान के नहीं मानना, एकरे नाम मोह हे। एला कइसे समझबे? एक झन बहिनी ह नहा के आत रहे ओती ले, त परोसिन गिस ते पूछे ओला, "अई नहाय ल गे रहेस या?" त नहीं, वो घोंडे ल गे रहिस, तोला नी दिखत हे? नहा के आत ते दिखत बाल्टी धर के बपरी हे, त ओला पूछत नहाय ल गे रहेस या? इही ल कथे जान के नहीं मानना। हमर गांव देहात में भाई मन अच्छा बड़े जान पेरा के बोझा ल बोही के आत हे, ओती ले संगवारी जाही ते कही, "अरे पेरा बर गे रहे जी?" त नहीं, वो तो लालू गुंडा असन दिखत हे। ओतका बड़ पेरा के बोझा ल, अउ पूछत लालू गुंडा हे तइसे। जान के नहीं मानना, एकरे नाम मोह हे। अउ रावण ह जाने सबला, लेकिन माने कहीं नहीं। अब एला कइसे जनई कबे वो? एक झन सियान दाई बइठे रहय पीढ़ा में, खावत खावत मिर्चा ल चाब परिस। डोकरी कलबला गे गा, अगल बगल पानी नी रहय। ओ लइका पढ़त रहय, तेला चिल्लइस, "ए नोनी, ए नोनी।" अब आजकल के लइका पढ़इया मन कहाँ सुनथे, ओ भन्ना गे, "ट्रे!" काय वो? पुस्तक ल मढ़ा कइस काय? पानी, पानी, पानी। पूरा दुनिया में 71% पानी ही पानी हे, कहे वो। अब ले, पूरा दुनिया में 71% पानी हे, त वो सही बात हे, गलत नो हे। लेकिन वो चुच्चुर मरत हे, उठ के थपड़ा म नी देबे ओला। चुच्चुर के मारे ते मरत हस, अब 71% पानी की ज्ञान बताए। त ज्ञान अलग बात हे, जानना अलग बात हे, अउ कर्म में उतारना अलग बात हे। रावण जाने सबला, राम कोन हे तेला। ओ त खरदूसन मरिस तिही दिन जान डरे रहिस हे। सुपनखा के बताइस, भैया दो लड़के राम लखन इस दंडक वन में आए हैं, हमरा एक सीता नाम की सुकुमारी नारी लाए हैं, बांके हैं लड़ाके हैं, गोया शमशीर उसी की है, यूं पंचवटी में रहते हैं जैसे जागीर उन्हीं की है। मैं उधर अचानक निकल गई, उस नारी से मिलना चाहा, उठे बड़े तपस्वी ने मुझसे कुछ छल करना चाहा। मैंने आपका नाम लिया तो उसने मुझको दी गाली, फिर मेरी यह नाक और कान काट डाली की। मोला एकर टेंशन नहीं हे रावण, मेरी नाक गई सो गई, अब अपनी नाक संभालो तुम, जग में ऊंची नाम नहीं तो नकटा नाम धरा लो की। रावण कथे, मोला नकटा वकटा मत का, नाक ला ते कटवा हस, सब मोर करा हस, उही कर खरदूसन रथे, नी जाय रथे। गे रेहेंव, गे रेहेंव भैया, रोगहा मन दारू पी गे रिहिस, लड़बो कि का, अपने मन मर गे कि। मर गे कि सुनिस तहाँ रावण के कान खड़े हो गे वो। खरदूसन मोहि सम बलवंता, तिन्न को मारहि बिन भगवंता, रावण उही दिन के जान डरे हे। लेकिन मानत काबर नहीं हे, इही के नाम मोह हे। जान के नहीं मानना, ये मोह हे। रावण अच्छा बुता करिस, अइसे नहीं कहत हों मैं, हे ना, रावण गलत करिस नहीं कहत हों। ये पूरा कथा समझे बर तीन ठन दृष्टि रथे बहिनी हो। कोई भी मंच में, विश्व के रंगमंच में भगवान लीला करत हे, त तीन दृष्टि होथे लीला ल देखे के। एक दर्शक के दृष्टि, वो लबरा टूरा ह पाठ करे हरिश्चंद्र के, ते कोई करे, हरिश्चंद्र ला हरिश्चंद्र सन देखथे वो। वो कंगाल ह राजा के पाठ करत रही नहीं, तब वो राजा के बरोबर देखबे, तब वो दर्शक के दृष्टि हे। कई झन परी मन नाचथे नहीं, तेला का कही, अरे मंत्री, हमारे राज खजाने से 10,000 दे दिया जाए। अब ते बिहान दिन ओकर कर करजा मांगे ल जाबे, 10,000 मिले हे कि त थोथना ल पाबे, वो केवल नाटक हे। त लीला ला लीला के दृष्टि से देखथे, राजा ए त राजा ए, वो दर्शक के दृष्टि हे। दूसरा दृष्टि होथे बहिनी हो एक्टर के, जे पार्ट करत रथे तेकर। वो जानत हे मोला मरे के रोल मिले हे, मोला मरना हे, लेकिन सहीच के नी मरना हे। सहीच के मर जाहूं त बिहान साल कोई ये रोल ल नी करे, त ओकर बाई बिचारी कइसे करही लोग लइका मन? त ओकर ना मरे के दृष्टि घलो रथे, अउ असली वो कोन हे तहू ल जानत हे। वो रामलाल हे धुन श्यामलाल हे तेला, भले वो मारीच बने हे, ओला मरना जरूर हे, लेकिन ओकर कर दू दृष्टि रथे। मैं रोल करत हों त फलाना रोल में मरना हे, लेकिन सहीच के नी मरना हे। तीसरा दृष्टि होथे डायरेक्टर के, जो लिल्लक मैनेजर रथे, ओहा राम हा अच्छा रोल करे त रावण अच्छा रोल करे, जे अच्छा रोल करथे ओला इनाम देना ओकर काम हे। त तीन दृष्टि होथे। आवव, हम रावण ला अपन दृष्टि से मत देखन, अपन दृष्टि से देखबे ना त रावण ला हीरो बनाना, गुंडा बनाना ये अच्छा बात नहीं हे। रावण के परिणति का होइस? रावण के समान दुनिया में कोई बलवान नहीं रिहिसे। रावण के समान कोई धनवान नी रिहिसे, गुणवान नी रिहिसे, तेकर दुर्गति ये होइस सज्जनों, एक नारी के अपहरण करके, पराई नारी के साथ गलत व्यवहार करके, असंख्य असुर कन्या मन ला, देव गंधर्व कन्या मन ला अपहरण करके लाय रिहिसे, राम से द्रोह करे रिहिसे, ये ओकर परिणाम आय। तो हमर कर रावण अतका बल नहीं हे, धन नहीं हे, परिवार नहीं हे, हम अच्छा रस्ता म चलन ये सीख हे। रावण ला समझाइस, रावण नी मानिस। आवव, कुछ बात कहन, पहिली एक ठन गीत के आनंद लिया जाए। और ये गीत ला बहुत दिल से सुनना बहिनी हो, ये गीत दिल से निकले हुए शब्द हे, तो आप सबके दिल तक जरूर पहुंचही। हेलो, बोल सियावर रामचंद्र की जय। एक मिनट। दर्शक दीर्घा में जिन बैठे हो माता बहिनी मन, आप मन से केवल 15 मिनट, अउ 15 मिनट हमर गांव बर, हमर मन के विचार हे कि आप सबके उपस्थिति में ये सुंदर कार्यक्रम के जिन आयोजन हे, तो एकर विसर्जन भी करे बर पड़थे, यही रामचरित मानस के मर्यादा हे। तो हमर इच्छा हे आयोजक मंडली के कि ये भाई मन के द्वारा ही वो कार्यक्रम ला भी संपन्न कराए जाए। तो आप सबसे विनती हे कि अपन ये सुंदर कार्यक्रम के लिए अउ अपन गांव के लिए, अपन गांव के सम्मान के लिए आधा घंटा केवल आप अउ दव, ताकि ये कार्यक्रम के सुंदर समापन हो जाए। ये प्रार्थना हमर स्वीकार करिहव। बोल सियावर रामचंद्र की जय। समझ आइस नहीं वो? कइसे करबे? हाँ, आप सबसे निवेदन हे बहिनी हो, आज भर सुनना हे, तहन तो जिंदगी भर, साल भर बर सुननाच हे करहा। त आज भर आप सब संग दे दुहू, ए आयोजक के निवेदन हे। अब चली दुहू त कइसे करबो, हमन ला त पइसा देबेच करही। मने जाहू कि नहीं कहत में, हाँ। त आप सबसे निवेदन हे, चलो ये गीत के आनंद लिया जाए। किराया के जिंदगी मा मेहमान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। आज आदमी टेंशन के मारे आदमी आदमी नजर नहीं आत हे। ये गीत के मूल बात ये हे। अब कोनो कहे कइसे, त आज आदमी इतना टेंशन पाले हे कि टेंशन के कारण आदमी आदमी नजर नहीं आत हे। टेंशन इतना ही पालो जितने में काम हो जाए, टेंशन इतना ना पालो कि खुद का काम तमाम हो जाए। हाँ भाई, आज आदमी टेंशन के मारे आदमी आदमी नजर नहीं आत हे, मैं प्रमाण देत हूँ। गाय देखो बहिनी हो, गाय पोटोर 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 भूख मरत हे, ओकर कर एक थारी मांस ल लेके मढ़ा दे, गाय मर जही, मांस ल नहीं खाए वो। शेर पोटोर पोटोर करत हे, ओकर कर एक बोझा घास ल लेके मढ़ा दे, शेर मर जही, घास ल नहीं खाए। शेर घास नहीं खाए, गाय मांस नहीं खाए, लेकिन वा रे मनखे, तोर मारे न घास बांचत हे, न तोर मारे का हम आदमी नजर आत हन? मैं बताना चाहत हूं कि हमन केवल मुखौटा पहिने हन। कइसे? राजिम के मेला म सर्कस आय रहिसे, भारी बड़ बैनर लगे रहय, हाथी, घोड़ा, भालू, बघवा, झूला, सब ला देख के आदमी मन इतना टिकट लिकिस, हाउसफुल। सर्कस शुरू होना रहय, उही दिन भालू मर गे। अब भालू का मरिस, सर्कस वाला ल टेंशन होगे, भगवान, सर्कस में भालू नइ देखाहूं त बैनर ल चीर दिही, काली बर देखइया नइ आही, मैं का करूं? एक झन आदमी ल किहिस, बाबू, 500 ले लेबे, एक कन 2 मिनट बर भालू बन जाबे? वो किहिस, नगदी देबे? हव किहिस, तहन 500 के लालच में हव कहि दिस वो। भालू बने बर तैयार, सर्कस शुरू होइस, झूला देखइस, तोता देखइस, बेंदरा देखइस, अब पारी हे भालू के। त लीला वाला मन पहिनाथे तइसने भालू के शेरवानी ल पहिना दे रहय, अउ पिंजरा म भर के ढकेलत लेगिस ओला। निकाले के बेर किहिस, देख, वहर डहन मत जाबे, पब्लिक डहन, इहीच कर दू तीन घांव घूमबे, अउ खब ले पिंजरा म खुसर जाबे किहिस। अब वो निकलिस भालू बने रहय ते ह, वो 500 पाय रहय वो, 500 पाहूं कि पहिली ल पी डरे रहय। अस घुमई घूमिस, अस घुमई घूमिस, पिंजरा म खुसरेच नी रहय, ओती ल बघवा ल ढील दिस। बघवा हाव किहिस नी, भालू किहिस मर जांव, कहां जांव? ओ पब्लिक डहन भागत रहय। शेर रहय ते अरकट्टा छेंकिस, ओला बोथ दिस। कहां जाबे मोर मारे बोचक के? मैं जानत रहेंव ते 500 भालू बने हस किहिस। भालू पोट पोट करत रहय। शेर किहिस, डर्रा मत, डर्रा मत, महूं 1000 वाला बघवा हूं किहिस। तब केवल इसने मुखौटा पहिने हन आज आदमी के मोर भाई। काश के आदमी आदमी रतिस मोर भाई, ते दिल्ली के दामिनी जइसे कोनो मोर बहिनी मन के आबरू नइ लूटे जातिन। काश के आदमी आदमी रतिन, श्रद्धा जइसे कोनो बेटी ला 35 कुटका काटे नइ जातिन। काश के आदमी आदमी रतिन, कोनो जवान बेटी ला दहेज के नाम से जल के मरना नइ पड़तिन। काश के आदमी आदमी रतिन, आतंकवाद नक्सलवाद के पीड़ा नइ रतिन। काश के आदमी आदमी रतिन, गौ माता अनाथ नइ होतिन। बस मोर बिनती अतकी हे, गुल में यदि निगहत नहीं तो कुछ नहीं, दिल में यदि उल्फत नहीं तो कुछ नहीं, हजार हुनर हो आदमी में तो क्या, आदमी में आदमियत नहीं तो कुछ नहीं। किराया के जिनगी मा मेहमान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले, ए बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। किराया के जिनगी मा, किराया के जिनगी मा मेहमान बन के जी ले, ए बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले, ए बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। लगे हावय धुर्रा माटी ला जिनगी भर सकेले बर, लगे हावय धुर्रा माटी जिनगी भर सकेले बर। काबर खनथस गड्ढा कोनो ला ढकेले बर, काबर खनथस गड्ढा कोनो ला ढकेले बर। सूर्य कबीरा तुलसी, सूर्य कबीरा रस खान बन के जी ले, ए बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले, ए बाबू दुनिया मा इंसान इंसान बन के जी ले। देश धरम बर कहीं काम ला नइ आबे, देश धरम बर कहीं काम ला नइ आबे। जाबे जब ओकर दुआरी मुहूँ का देखाबे, जाबे जब ओकर दुआरी मुहूँ का देखाबे। अवइया पीढ़ी बर, अवइया पीढ़ी बर पहचान बन के जी ले। ए बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। ए बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। किराया के जिनगी मा, किराया के जिनगी मा मेहमान बन के जी ले। ए बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। आज रावण ला कालनेमी समझाइस, पर जे जे मन रावण ला समझाय हे, रावण उल्टा समझा दे हे। कालनेमी ल किहिस, देख, यदि ते मोर बात नइ मानत हस, त ते जान ले मैं का आंव तेला। राम अउ रावण में अतकी अंतर हे सज्जनों। राम वो हरे जे पशु मन ला मानव बना दिस, अउ रावण वो हरे जे मानव असन मन ला पशु बना दे हे। बस दूनों म अतकी अंतर हे। बानर का हाथ लागे, भालू का हाथ लागे, तेकर मन के हम पूजा करत हन। काबर? वो भले पशु रिहिस, लेकिन ओकर में मानवता भरिस राम हा। लेकिन मारीच भगवान के भक्त हो चुके रहिसे। कालनेमी अतका सुंदर सीख देवत हे, ते मन ला पशु बना दिस, जा मर कहिके। आज रावण किहिस तोला रस्ता रोकना पड़ही, अउ कालनेमी हे ते अब किहिस अइसन में त मरी जाहूं, तेकर ले रामदूत कर मरंव बरु या खल रत मल भार। एकर हाथ से मरहूं तेकर ले त राम के दूते कर मर जांव। जात हंव रस्ता रोके बर किहिस, लेकिन मैं जानत हंव, का जानत हंव मोर औकात कतका हे तेला। कतका औकात हे? एक ठन हाथी बीमार पड़ गे वो, बड़े जान पलंग में सुते रहय। गांव के मन पता चलिस हाथी बीमार हे कहिके, त देखे ल गे रहय। तब देखिस बड़े जान ग्लूकोस के बाटल चढ़े हे, हाथी बड़े पलंग में सुते हे। हाल चाल पूछिस, कइसे लागत हाथी, बने बने? एक झन के नजर पड़ गे, बगल में अउ पलंग रहय, तेम चांटी सुते रहय। एमन किहिस, अरे हाथी ल बीमार हे कि काय रहेन भाई, ये चांटी कइसे करत हे, कब के बीमार हे? चलो अब आहन तेहू ल पूछ लेथन। चांटी कर गिस, चांटी, हाथी बीमार हे कि सुनेन त आय रहेन भाई, तोला कइसे लागत हे? चांटी किहिस, हमला कुछ नइ लागत हे। त ओमन किहिस, अरे हाथी बीमार हे त पलंग में सुते हे, अउ तोला कहीं नइ लागत, ते काबर सुते होबे? तब चांटी बताइस कथे, वाह, हाथी बीमार हे भइया। अरे त उही ला देखे ला, हाँ, नहीं, हाथी बीमार हे, त हो सकथे हाथी ल कहूँ खून के जरूरत पड़ जही, त मैं खून दे बर आहूँ, कहे वो हाँ चांटी। चांटी कोई हाथी ल खून दिही? आज कालनेमी घलो जानत हे मोर औकात चांटी अतकी हे, हनुमान ला नइ रोक सकों, लेकिन एकर कर मरहूं तेकर ले अच्छा हे मोर जीवन कइसे हो। एक ठन गांव म आगी लग गे, एक ठन चिरई ह चोंच में पानी ल धर के जाय, ऊपर ले से दू बूंद गिराय। ओ गुघुआ देखत रहय उल्लू, अखमुंदा हाँसे, तिही आगी ल बुझा डरबे रे। दू बूंद जिंदगी का कथे तइसे ते आगी म गिराथस कहिके। तो चिरई किहिस कथे, अरे उल्लू, ते उल्लूच अस। जब दुनिया के इतिहास में लिखे जाही फलाना गांव म आगी लगे रहिस कहिके, त मोर नाम ह आगी लगइया म नी लिखाय रे पागल, मोर नाम तो आगी बुझइया म लिखाही। मोर औकात ये हे, मैं आगी नी बुझा सकों, लेकिन मैं जानत हों, मोर नाम आगी लगइया म नहीं, आगी बुझइया म लिखाही। आज कालनेमि घलो किहिस, एकर हाथ से मरना, तेकर ले अच्छा तो राम के दूत के हाथ में मर जांव। अस कहि चला रचिसि जग माया, सर मंदिर बर बाग बनाया। आधा रस्ता में, जे रस्ता में हनुमान जी जावत हे भारत डहन, बीच रस्ता में माया रचिस, सुंदर सुंदर आश्रम बनइस, बढ़िया तरिया रहय, बाग रहय, बगीचा रहय। अब उही कर हनुमान जी गिस। अब पूरा रामचरित मानस के उटपुटांग शब्द सुनना। मारुत सुत देखा शुभ आश्रम, मुनिहि बूझि जलपिय जाई श्रम। जब सुंदर आश्रम ला देखिस त हनुमान जी कथे, चल ना, अब इहाँ के मुनि ल पूछ लेथों अउ जल पी लेथों। किहिस, कोन हनुमान हा? जे हनुमान हा मैनाक ला कहय, राम काज कीन्हे बिनु मोहि कहाँ विश्राम कहिके। जब सीता ल खोजे ल जात रहिसे, 400 कोस, 1200 किलोमीटर ल नहकना रहिस, त ओला विश्राम करे के जरूरत नइ पड़िस। जब सीता खोजे बर सब बेंदरा मन संग जात रहिस, त सब ला भूख प्यास लागिस, हनुमान भर ला नइ लागिस। अउ आज अतका इमरजेंसी हे, सूर्य उवे के पहिली वापस होना हे, अउ हनुमान ला प्यास लागत हे। कोनो किहिस, एकरे नाम जैसा को तैसा हे किहिस। त का जैसा को तैसा हे? जैसा को तैसा के मतलब ये हे, ओ कालनेमि के मुक्ति के समय आ गे। त ओकरे भाषा म उत्तर देना चाहत हनुमान ह। एला अइसे समझो, एक झन टूरा बड़ पढ़ लिख के आइस रायपुर ले, ओकर माँ रहय ते, बेटा, तोर ए दू ठन रसगुल्ला ल खा रे, तोर खावत ले मैं जल्दी भात रांधत हों कि। कटोरी म रसगुल्ला ल दे दिस, ओ टूरा भारी पढ़े रहय। तेला दू ठन हे कथस वो, ए लड्डू तीन ठन हे किहिस। डोकरी कथे, अलवा जलवा आंखी दिखथे बेटा, ले जा, बेंझा मत, मोला जल्दी रांधा तो। नहीं, नहीं, रसगुल्ला तीन हे, मैं सिद्ध कर दूं, अभी पढ़ के आहूं किहिस। सियनहिन कथे, अब दू ठा रसगुल्ला ल कइसे तीन ठा सिद्ध करही? डोकरा ल बलइस, देख तो वो, का कथे ते मोला समझ नइ आय। डोकरा आइस, का होगे बेटा? माँ दू ठन हे कथे रसगुल्ला ल, त दुए ठन हे रे, आँखी म दिखत हे। नहीं, ये रसगुल्ला ल तीन ठन हे, मैं सिद्ध कर दूहूँ किहिस। डोकरा कथे, दू ठन ल कइसे सिद्ध करबे? चल तो गिन। अब ओकर ददा गिनत डोकरा हा, एक, दू, एक अउ दू, कतका होथे नोनी? ये दे, इससे सिद्ध होता है रसगुल्ला तीन है वो। रसगुल्ला तीन है, सिद्ध कर दिस भई। त ओकर बाप कथे, महूं तोर बाप हों रे, जैसे को तैसा किहिस। डोकरी ल बलइस आ तो, एक ठा रसगुल्ला ल हेर के दिस, एल खा। एक ठा ल धरिस अउ डोकरा गप ले मुंह म नालिस अउ ले बेटा, तीसरा वाला को चाटो किहिस। त तोरेच कर अक्कर रही। कालनेमि माया करे हे अउ माया करके हनुमान ला रोकना चाहत रहे, त हनुमान ला प्यास नइ लागे। सज्जनो, रामचरित मानस खोल के देखना, न ओला विश्राम के जरूरत हे, न प्यास के जरूरत हे। हनुमान ला भूख कब लागे? जब काम करना रहे भूख वाला। प्यास कब लागी? जब प्यास वाला बूता करना हे। कालनेमि के आश्रम में उतर गे, ये बइठे रहय। कइसे बइठे हे? राक्षस कपट बेस तहाँ सोहा। कपट करे हे राक्षस कालनेमि हा, अउ साधु बन के बइठे रहय। जाके हनुमान जी पांव परिस, प्रणाम करिस, काबर ओकर आदत हे। एला साधु समझ के पांव परिस होही तभो अच्छा, नहीं तो राक्षस हे तभो पांव परथे, नहीं तो रावण कर जा का करे? रावण ला कहय, रावण, मैं तोर बिनती करत हंव, मैं तोला जे बात कहत हंव, बिनती करंव जोरी कर रावण। हनुमान वो हरे सज्जनो, जे रावण ला घलो रावण समझ के हाथ जोड़े में कमी नइ करे। त हनुमान जी जाके प्रणाम करिस। लाग सो कहै राम गुण गाथा। अउ जाके ओकर कर भगवान राम के गुण गाथा गाय बर लगिस, त ये ह कपटी हे, नकली साधु हे। त होत महारन रावण रामहि। अब ये राम कथा गावत गावत का किहिस? कथा में श्री गणेश नी करिस, जेहि सुमिरत नी किहिस, राम जनम नी किहिस, सोच कदे कर ला शुरू करिस, रावण अउ राम के युद्ध होवत ते कर ला। अउ कथा शुरू करिस त काकर से शुरू करिस? होत महारन। दू झन के बीच में युद्ध होवत हे, काकर? रावण रामहि। राम अउ रावण के युद्ध होत हे नी किहिस, वो रावण अउ राम के युद्ध होवत हे किहिस। पहिली नाम रावण के लीस। अब एकरे से सिद्ध होथे बहिनी हो, जे एक बार भीतरी कोठी में भर रथे ना, उही निकलथे। ते कतको सजाए रह, संवारे रह। तब जी, दू झन संगवारी मन हा पक्का संगवारी हे, नवा नवा बिहाव होए रहय, अउ नवा बिहाव होइस त पहिली बार वो ससुरार जाना रहय, अपन दोस्त ल किहिस, "चल ना भाई, मोर संग जाते यार ससुराल, काली आ जाते।" त ओ किहिस, "पगला, मोर कपड़ा वपड़ा कचाए नइ हे।" ओ किहिस, "ले न, मोर ला पहिन लेबे, का होही?" अब संगवारी हे कहिके, "ले भाई, चल" कहिके कपड़ा ल पहिन लिस, वो ले न, ओती ल मत देखो, तुंहर डहन नइ आय। कपड़ा ल पहिन लिस, अउ कपड़ा पहिन के गिस घर में। पहिली बार दमांद बाबू गे हे, बढ़िया नावा नावा दमांद हे। ओकर सास पूछिस, "बने बने दमांद बाबू?" "एकदम बने वो।" "ये कोन?" "ये मोर दोस्त हे।" त "ये मोर दोस्त हे" भर नी किहिस, "ये मोर दोस्त हे, नी आंव कहत रहिस तेल में लाय हों, कपड़ा नी कचाय कि त मोर ला पहिनाय हों" किहिस। ओ कथे, "यार, एक तो तोर संग में अइगे हों, कपड़ा के बारे में का बताना रे भइया, मैं एकरे सेती नी आंव कहत रहेंव।" ओ किहिस, "ले भाई, अब वो कपड़ा के बारे में नी बतांव" किहिस। बगल में अपन कका ससुर घर बइठे ल किहिस, "बने बने दमांद बाबू?" "हव, बने बने।" "ए कोन हे?" "ए मोर पक्का दोस्त हे, ए मोर पक्का दोस्त हे, लेकिन हाँ, ए कपड़ा पहिने हे ते मोर नो हे" किहिस। ओ किहिस, "यार, एते त जिहां जाथस तिहां बेइज्जती कराथस, कपड़ा के बारे में का कहना हे तोला? कहीं बताना जरूरी हे मोरे तोरे कहिके?" ओ किहिस, "ले रे भाई, अब नी बतांव।" अपन बड़ा ससुर घर बइठे ल गिस, वहू पूछिस, "बने बने दमांद बाबू?" "हाँ, बने बने।" "त ए कोन?" "ए मोर दोस्त हे, लेकिन ए कुर्ता पहिने हे ना, तेकर बारे में कुछ नी कहंव" किहिस। सज्जनो, जे भीतरी में भर रही तिहीच निकलही। आज कालनेमी हे ते रावण के दल ले आहे, तेकर सेती शुरुआत करिस त राम अउ रावण के दल में युद्ध होत हे नी किहिस हे, रावण रामहि किहिस, जीतहि राम न संशय या माही। किहिस राम ह जीतही, संशय नइ हे। मैं इहां ज्ञान दृष्टि से देख डरेंव, अउ ज्ञान दृष्टि से देख डरेंव कहत हे। त ते अइसे कर, हनुमान जी ल किहिस, "जा, ते मोरो बर जल ले आबे, उहिंचे ल बने नहा वहा के आ जा।" हनुमान जी महाराज हे तेन ह आज्ञा पाके, "दीक्षा लेउ ज्ञान जेहि पावहूं, ते नहा के आ तहन मैं तोला दीक्षा दूहूं" किहिस। कोन ला? ज्ञानी नाम अग्रगण्यम ला। अउ हनुमान जी महाराज पानी पिए बर, स्नान करे बर गिस। सर पैठत कपि पद गाहा, मकरी तब अकुलान, मारी सो धरि दिव्य तनु, चली गगन चढ़ि जान। हनुमान जी जइसे स्नान करे बर गिन, ये कालनेमी हा मगरी के रूप बना लिस। वो मगरी हवे अउ भीतरी में कालनेमी अलग हे, माया रचे हे ना, हनुमान ला रोकना हे, सूर्य उवे के पहिली जान नी देना हे। तो मगरी भीतरी में रहय, हनुमान के गोड़ ला धर लिस। हनुमान जी जान रिहिस, हनुमान जी ओ मगरी ल अइसे मारिन कि ओ मगरी उही कर मर गे, एक अप्सरा प्रगट होइस। जइसे वो मगरी प्रगट होइन अप्सरा बन के, ओकर उद्धार हो गे। एती बर अइस तहन कालनेमी कथे, "दीक्षा ले ले।" ओ किहिस, "दीक्षा बाद में देबे, पहिली दक्षिणा ले ले" किहिस। अब ओला जमइस, त वहू मर गे, वो ह गंधर्व बनिस। एमन देवलोक के गंधर्व अउ अप्सरा ए। जिकर मन के मुक्ति के बेरा आ गे रिहिसे, तेकर सेती बीच में काल नेमी प्रसंग ला फिट करिसे। समय कम हे, चलो मैं सीधा हनुमान ला द्रोणांचल पर्वत में ले चलों। द्रोणांचल पर्वत में जाके हनुमान जी देखिन, उहां चार प्रकार के दवई रथे। विशल्यकारणी, संधानकारणी, मृत संजीवनी, इकर अपन अपन गुण हे। एक ठन दवई गुण हे जे हड्डी टूटे रथे तेला बने करथे, एक ठन हा बान में घाव हो जाए रथे ते घाव ल मिटाए काम करथे, एक ठन दवई गुण रहाय प्लास्टिक सर्जरी आज के भाषा में, जेकर दाग पर रहाय, चिन्हा पर रहाय, तेला मिटा दे वो। अउ एक ठन के नाम हे मृत संजीवनी। मृत संजीवनी वो हरे जेमे प्राण भर रहाय तहन वो चैतन्य कर देथे, जे प्राण छूटने वाला रथे वो चैतन्य कर देथे। तो आज हनुमान जी देखिस अउ देखथे तब का होथे, देखा सैल न औसध चिन्हा। हनुमान जी चिन्हत नइ हे, सबो जगमिक जगमिक बरत रहाय, इही पहचान हे ओकर। किस कहूं दूसरा लेख पर हूं तभो नइ बने। हनुमान जी पूरा पर्वत ला, सहसा कपि उपारि गिरि लीन्हा, पर्वत ला उखाड़ लीन, एक कथा हे। लेकिन इहां जे अंतर्द्वंद छुपे हे कथा के रहस्य, वो ये हरे, हनुमान जी नी चिन्हिस अइसे नइ हे सज्जनो। हनुमान जी कतका कन अक्कल वाला हे तेला सुनो। एक झन आदमी के बीमारी अइसे रिहिस कि ओकर इलाज के जे दवा हे वो ई भारत में नी मिले। तो आदमी बहुत पहुंच वाला हे, विदेश में रथे, अपन दोस्त तेला किहिस, भाई दवाई के जरूरत हे, बहुत जरूरी हे ओकर, तेहा जहाज में आ जाते दवाई लेके, मैं इहां ले व्हाट्सएप करत हूं किहिस। अब वो आदमी हा भारत ले जाके उहां बसे हे, वो जान रिहिस के दवाई भारत में नी मिले, त आज मेर एक काम करिस वो हा, मोले एक ठन दवाई मांगे हे, हो सकथे भविष्य में कोनो ल इसने दवाई के जरूरत पड़ जही, त एक ठक के जगह में पूरा एक पेटी ल धर के आइस वो हा। मैं कहना चाहत बहिनी हो, हनुमान जी हे तेन पर्वत ल नी चिन्हिस अइसे नहीं हे, एकर उत्तर ये हे, हनुमान जी महाराज पर्वत ल एकर सेती उखाड़िन कि आज राम के भाई के ऊपर में संकट पड़े हे, भारत के यात्रा करे बर मोर अलावा कोई नी रिहिसे। हो सकथे काली बर अउ काकरो बान पड़ जही, हो सकथे मुही ल बान पड़ जही, तब ये दवाई लाए बर कोन आही? हो सकथे कोई छोटे मोटे हमर बानर भाई मन ला पड़ जही, तो का मोला अउ संजीवनी बर भेजे जाही? तेकर ले अच्छा होही कि मैं पूरा वो पैकेट ला धर के चल दों किहिस। अउ एकरे सेती पर्वत ला उखाड़ के लेइस, आवत रहाय। त जे रस्ता म गे हे, उही रस्ता म आना रिहिसे। पर नहीं, जइसे पर्वत ला उखाड़िन, बाबा तुलसी कथे, हनुमान के मन में एक ठन बात आ गे। जब होथे तब राम एक बात कथे, काश मोर भरत भाई रतिस, ते लक्ष्मण ला शक्ति नी लगतिस। काश मोर भरत भाई रतिस, ते अइसे नी होतिस। काश मोर भरत भाई रतिस, ते अइसे नी होतिस। कतिस का मोर जगह में भरत रतिस, ते सुग्रीव सन राम ला मिलातिस? का मोर जगह में भरत रतिस ते विभीषण से मिलातिस? का मोर जगह में भरत रतिस ते सुषेण वैद्य ला ला सकतिस? का मोर जगह में भरत रतिस ते पर्वत ला उठा सकतिस? हनुमान जी महाराज के दिशा घूम गे, अयोध्या डहन उड़ात आत रहय। देखा भरत विशाल अति, निशिचर मन अनुमानी, बिनु फरसा एक मारेउँ, चाप श्रवण लगि तानी। ये कथा के मैं अंतरंग में नी जाऊं, केवल कथा भर ला ऊपरी ऊपर कह दों। भरत रहय तेन बइठे रहय नंदीग्राम में सिपाही बन के। भरत से बढ़ के कोई संत नहीं ना, भरत से बढ़ के कोई सिपाही नहीं। अयोध्या में राज संभालत हे अउ रखवारी करे बर घलो बइठे हे। राम राम जपत हे संत के भूमिका में। देखिस ऊपर डहन बड़े जान राक्षस आत हे, मन में अनुमान लगा डरिस। अउ भरत रहय ते बिना फर के बान ला मारिस राक्षस हे कहिके। हनुमान के सीना में जाके लगिस, हनुमान राम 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 कहत, परेउँ मुरछि महि लागत सायक, सुमिरत राम राम रघुनायक। मूर्छा खा गिर गे, राम राम कहत रहय। ए बहिनी हो, जे मूर्छा खाथे ते राम राम कहत रहिस होही वो। ए का हरे बताओं, एक झन नाती सन बबा जात रहय, एक जगह गिस तहां रिक्शा हा एक्सीडेंट हो गे गा, त उलन गे। तो दुकान वाला मन कहय, कोनो कहय एम्बुलेंस बुलाओ, कोनो कहय डॉक्टर बुलाओ। त त लइका ह उठ लिस अउ का कथे, हमर बबा बर एम्बुलेंस नी लागे, न डॉक्टर नी लागे, एक पाव जलेबी लाव, एक पाव जलेबी लाव कहे। कोनो कहे, अरे एम्बुलेंस ला जल्दी बलाव, कोनो कहे डॉक्टर ला जल्दी बलाव। ओ लइका फेर कहे, एक पाव जलेबी लाव, एक पाव जलेबी लाव। कोई नी सुने, सब अपन अपन मन के कहे, एम्बुलेंस बलाव, डॉक्टर बलाव। ओ डोकरा उठ गे, मोर नाती कतका बेर के कहत हे, एक पाव जलेबी लाव, एक पाव जलेबी लाव कहिके कहे, ले अब ओला बेहोश होए कबे। हनुमान ह मूर्छा हो गे, राम राम कहत हे, त ए मूर्छा नी होए वो, भरत के बीमारी ल दूर करना चाहत हे। सज्जनों, पूरा प्रसंग में लक्ष्मण बीमार हे, भरत बीमार हे, वो हनुमान बीमार हे। लक्ष्मण ला बीमारी लगे हे काम के बान मेघनाथ के। हनुमान ला बीमारी लगे हे नानचन अभिमान के। अभिमान कहना भी बहुत बड़े बात हे यार। एक कन सोचे रहिस उही ओकर बर बीमारी बन गे। अब भरत ला बीमारी हे, राम मोला का समझत होही, मैं पापी हूं कहिके। ये तीनों बीमारी के इलाज ये पूरा प्रसंग में एक साथ होथे। राम राम सुनिस नहीं तहन भरत जान डरिस, एक तो मैं राम के विरोधी हूं, मोर कारण राम बनवास गे हे, राम के काज करत हे, तेला मैं मार परे हूं। आज भरत किहिस का, जेहि विधि राम बिमुख मोहि कीन्हा, तेहि पुनि अहँ दारुण दुख दीन्हा। हे राम, जो मोरे मन बच अरु काया, प्रीति राम पद कमल अमाया। तव कपि होउ बिगत श्रम सूला, जो मो पर रघुपति अनुकूला। आज भरत किहिस, यदि मैं मन से, वचन से, कर्म से राम के चरण कमल में प्रेम करत होहूं, तो ये कपि हा मोर बान के पड़े ले जे श्रमित होहे, वो श्रम मिट जाय, यदि मोर राम अनुकूल होही त किहिस। अतका सुनिस तहन हनुमान टंग ले उठ गे। सुनत बचन उठि बैठ कपीसा। हनुमान जी उठ गे, अर्थात का, भरत के इलाज होगे। भरत अपन आप ला पापी कहे, रामद्रोही समझे, पर इहां शर्त रिहिसे, यदि राम मोर ऊपर अनुकूल होही ता। अउ हनुमान जी उठ गे, भरत के इलाज होइस। हनुमान ला बान परे हे, हनुमान जी देखिस मोर पर्वत कहाँ हे, त पर्वत ला बान अइसे टेका हे। हनुमान के अब इलाज होगे, मैं समझत रहेंव पर्वत ला मिहू उठाहूं कहिके रे। का मोर जगह म भरत रहतिस ते उठाहूं कहत रहेंव, ते बाने ह ठुठुआ चमका देहे लगिस। अर्थात हनुमान के घलो इलाज होगे। अब चलो लक्ष्मण के इलाज डहन चलन, बस 2 मिनट में बेरा होगे हे। अब धैर्य धरो बहिनी हो, पिए हो तब मोला मालूम हे, पियइया मन हा राम कथा ल छोड़ के नी जाय कहिके। चाय पियइया मन ला कहत हों, ओ पियइया मन ह त लठर जथे बिचारा मन अतका बेर के होत ले ना। चलो जल्दी इलाज कर देथन। पहिली एक ठन गीत भैया का आदेश आहे, गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे। एक बहुत पुराना कहावत हे, दाने दाने पर लिखा है खाने वाले का नाम, और डिस्पोजल डिस्पोजल पे लिखा है। तुहीच मन ला कहत कहिके मत समझ, इहां के मन नी पिए, मैं जानत हों। हमर डहन देखे हन वो, जे दाई मन बिल्कुल सियान हो जाय, कनिहा न हो जाय, गली माना रहय, ते मन लउठी ल धर के निकले। कोनो कोनो बहिनी मन ला बीमारी रहय, ते मन गली माना रहय, त लउठी धर के निकले। 4-5 साल पहिली मैं देखे हों बहिनी हो, हमर गांव डहान जवान जवान बहिनी मन लउठी ल धर धर के रेंगे। मोर समझ नी आय भगवान, एमन ला का बीमारी होगे। तब बतइस एमन बीमारी वाली नो हे, एमन महिला कमांडो ए कहाय। त एमन कइसे करथे, लउठी ल धर के, वाह, पियइया मन ला समझाथे ते हा। अब वो पियइया मन कतका समझे बताओ, मन शायरी लिखे वो, जिंदगी दी उसने मुझको जीने को, तो जी मैंने, किस्मत में लिखा था यार पीना, इसीलिए पी मैंने, मैं न पीता तो ब्रह्मा का लिखा गलत हो जाता, अब तू ही बता क्या गलती की मैंने कथे। ओकर पियई ला रमन सरकार नी लिखे, भूपेश सरकार नी लिखे, वह ब्रह्मा लिखे कथे। समझा समझाते दंदर जबे। पर एक चीज याद रखना मोर भाई, जे गाड़ी पेट्रोल में चलथे, ओमे पेट्रोल डार के चलाए जाथे, माटी तेल ला कोनो नी डारे। काबर? गाड़ी के इंजन बइठ जही। जे गाड़ी डीजल में चलथे, ओमे डीजल डारे जाथे, पानी ल कोनो नी डारे। काबर? गाड़ी के इंजन बइठ जही। पगला, ये तन रूपी गाड़ी ल मालिक अतका सुंदर संवार के भेजे हे, एमे का डारत हस, इहाँ के इंजन नी बइठी। अउ याद रख ले, जे गाड़ी के इंजन बइठ गे, वो कबाड़ी में जाथे, कबाड़ी में। तुमन तीजा जाथो त कदे में बइठथो वो? बिगड़हा में। आदमी ओमे बइठथे जे गांव तक लेगे, मंजिल तक लेगे। ये तन रूपी गाड़ी के मंजिल का, साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई न जेहि परलोक संवारा। आवा, जिनगी गाड़ी ल कइसे चलावन? रोड में चलइया गाड़ी बर जगह जगह बोर्ड लगे हे, कार्य प्रगति पर है, सावधान, नजरें हटी दुर्घटना घटी। एक जगह लिखाय रहय, अंधा मोड़ है कहिके। हमन गाड़ी वाला ल बताएन, बाबू रे, धीरे धीरे, 10-20 में चलाओगे तो बार बार मिलेंगे, 90-100 में चलाया तो सीधे हरिद्वार में मिलेंगे। कई जगह लिखाय रहिथे वो, धीरे चलें, सामने स्कूल है। एक झन लइका 3 दिन हो गे रहय, प्रार्थना होय तब स्कूल में जाय। गुरुजी खड़े कराइस, कस रे, के बजे निकलथस घर ले? वाह, हम तो 9 बजे के निकल जाथन गुरुजी। त बेटा, 9 बजे के निकले निकले 11 बजे आबे, का करथस? तब बताइस, वाह, हम ओकर आथन त लिखा हे ना, धीरे चलें, सामने स्कूल है कहे ले। त रोड के चलइया गाड़ी बर अतका सावधानी हे, जीवन के गाड़ी ल कइसे चलावन, ये गीत के संग जानन। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन ला तोला पाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। सोच समझ ले पाप पुण्य के दुई ठन हाबे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। सोच समझ ले पाप पुण्य के दुई ठन हाबे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। धर्मराज के धर्म सभा मा, धर्मराज के धर्म सभा मा जाके येला देखाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। कांचा काया हा गाड़ी बने, जेमे जीव सांसा दुई चाका। बने संभल के चलाबे चलइया, बीमारी के लगे दचाका। हाँ। कांचा काया हा गाड़ी बने, जेमे जीव सांसा दुई चाका। बने संभल के चलाबे चलइया, बीमारी के लगे दचाका। टूट के नहीं ते बिखर जही ये, टूट के नहीं ते बिखर जही ये, ठाठ एकर पुराना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन ला तोला पाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। बोल सीताराम भगवान की जय। आवा, बस 2-3 मिनट में हनुमान जी ला वापस भेज देवन। राम और भरत और हनुमान जी के मिलन होइन, सबो घटना ल बतइन। भरत कथे, भैया, मैं तोर बान में चढ़ा के भेज देथों। इहाँ भरत के बाहुबल के चर्चा हे। हनुमान जी किहिस, उही दिन प्रणाम करिस अउ भरत कोन ए तेल जानिस अउ चलिस वापस। अउ कतका बेर गिस, अर्धरात्रि गई कपि नहीं आयउ। आधा रात होगे, राम जी अगोरा करत हे। राम हे ते लक्ष्मण ला गोदी में लेके विलाप करत हे अउ ततकी बेरा पता चलिस आज हनुमान जी के आगमन होवत हे। अउ जइसे हनुमान जी के आगमन होवत हे, बाबा तुलसी किहिन, हरषि राम भेटेउ हनुमाना, अति कृतज्ञ प्रभु परम सुजाना, तुरंत बैद तह किन्हि उपाई, उठि बैठे लक्ष्मण हरषाई। आधा रात्रि के बेरा जइसे बीतिन, हनुमान जी पहुंचिन, सुसैन वैद रहय तेन हा मृत संजीवनी ला लक्ष्मण जी के नाक के द्वारा डाले गिन। अउ लक्ष्मण जी के नाक में जइसे मृत संजीवनी के औषधि गिन, लक्ष्मण जी उठ के बैठ गे अउ आगे चल के बाद मेघनाथ के वध इही लक्ष्मण के द्वारा होइस। अउ ओतका बेर जब गिस तो हनुमान जी महाराज संग में रिहिसे, लक्ष्मण जी प्रणाम करके गे रिहिसे, राम के कृपा पाके गे रिहिसे अउ लक्ष्मण हे तेन मेघनाथ के वध करे रिहिसे। आवा, कथा ला आप सब सुने हो। अब कथा सुने के बेरा हा नइ हो गे हे, मैं तुंहर धीरज ला प्रणाम करथों वो। या ईमानदारी से कहत रहेंव, 12 बजे खसक देबो कहिके। 1 बजे बर जावत हे। आप सब ला बहुत हृदय ले प्रणाम हे बहिनी हो, जे राम के खातिर आप अपन समय के अतका बड़ बलिदान करे हो, ओ मालिक के कृपा आप सबके ऊपर जरूर बरसे। चलो, मैं आयोजक भैया मन से निवेदन करंव, जो भी आप सबके आदेश हो, कथा ला इहें विराम दिया जाए। आरती हो गे भैया, सीधा बोल सियावर रामचंद्र की जय। राम नाम की लूट है, लूट सको तो लूट, अउ अंत समय पछताओगे जब प्राण जाएगा छूट। यह मौका कल किसी ने नहीं जाना है कि कल कौन रहेगा।